पत्रकार राष्ट्रिय दबूया न्ह्यब्वया कोभिड-19 सचेतना ज्याझ्वः। ज्वजलपा। नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया कोभिड सचेतना कवःपाखें प्रसारण जुयाच्वंगु फेसबुक लाइभय् जि नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया केन्द्रीय दुजः अले कोभिड-19 सचेतना कवःया कजि प्रजित शाक्य स्वकुमि फुक्कसित दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। कोरोना महामारीया थ्व इलय् सचेत अले सतर्क जुइत कोरोना भाइरसया महामारीं असल लानाच्वंगु थीथी क्षेत्र पक्षत कयाः विज्ञतलिसे खँल्हाबल्हा जुयाच्वंगु दु। कोभिड सचेतना कवःपाखें जुयाच्वंगु थ्व ज्याझ्वः प्रत्येक बुधबार व शनिबार हप्ताय् निन्हु प्रसारण जुयाच्वंगु दु। कोभिड-19 या खँ ल्हायेगु खःसा थ्व महामारी अझ नं क्वमचाःनि, कोरोना संक्रमितया दर झन झन अप्वयाच्वंगु दु। थ्व इलय् सरकारं आइसोलेसन सेन्टरत अप्वयां अप्वः दय्केमाःगु खः। तर सरकारया थुकितर्फ खास हे ध्यान वंगु खने मदु। बरु सरकारं थ्व हे गतिं कोरोना संक्रमण अप्वया वन धाःसा उपचार हे याये मफइगु जानकारी बी धुंकल। सरकारं क्वारेन्टिन नापं आइसोलेसन वार्ड, आइसियु व भेन्टिलेटर माक्व थप याना च्वंगु खने मदु। कोरोना संक्रमित आइसोलेसनय् च्वने व अस्पतालय् उपचार याये तक्क थाकुगु अवस्था जुयाच्वंगु दु। अथे खःसां ख्वप, बनेपा, थिमि, पाँचखाल लगायत थासय् चाहिँ नगरपालिकां हे आइसोलेसन केन्द्रया व्यवस्था याःगु नं खने दु। थौं थ्व हे विषयलय् केन्द्रित जुयाः लिसें कोरोनाया मेगु थीथी पक्ष बारे खँल्हाबल्हा यायेगु जुइ। खँल्हाबल्हाया निम्तिं थौं डाक्टर रत्नसुन्दर लासिवायात थन ब्वनातयागु दु। डाक्टर लासिवा भक्तपुर नगरपालिका अन्तर्गतया जनस्वास्थ्य केन्द्रया प्रमुख खः। थ्व कोरोना महामारीया इलय् वय्कः भक्तपुर नगरपालिकाया स्वास्थ्य संयोजकया भाला कयाः नं खतय् जुयाच्वनादीगु दु। भक्तपुर नगरपालिकाय् आबद्ध जुयाः ताःईनिसें स्वास्थ्य क्षेत्रय् अमूल्य योगदान बियाच्वंम्ह डाक्टर लासिवाजुयात नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया फेसबुक लाइभय् लसकुस याये। डाक्टर लासिवाजु, छितः नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया फेसबुक लाइभय् लसकुस दु। ज्वजलपा। सकलें स्वकुमि भाजु मय्जुपिं, अले झी थ्व नेवाः राष्ट्रिय पत्रकार दबूया ग्वसालय् जुयाच्वंगु थ्व कार्यक्रमय् जिगु नुगः खँ प्वंकेत अवसर बियादीगु जुनि। झी कार्यक्रम सञ्चालन यानादीम्ह प्रजित शाक्यजुयात नं सुभाय् देछाये। सुभाय् दु डाक्टर साब। डाक्टर साब, थौंकन्हय् चाहिँ दकलय् व्यस्त धाइपिं, छिथें याःपिं हेल्थ फ्रन्टलाइनर्सत हे खः हला। उकिं चाहिँ जिं दकलय् न्हापां छितः चाहिँ छिगु दिनचर्या गथे न्ह्यानाच्वन धकाः न्ह्यसः तया का। पक्का छिं धयादी थें थ्व झी गनं मिच्यात धाःसा दमकलयापिं पासापिं एकदम बिजी जुयाच्वनी, गनं चाहिँ युद्धत जुल धाःसा झी सुरक्षाकर्मीत अघि व्यस्त जुयाच्वनी, अथवा स्वास्थ्यया भतिगु समस्या वयाच्वंगु खः। झी ल्वय् कोभिड-19 या ल्वय् वयाच्वंगु खः। अकिं सकलें थें स्वास्थ्यकर्मीत व्यस्त हे जुयाच्वंगु दु। जि नं वइन तुं झी ख्यलय् यायेमाःपति छम्ह मनू जूगु, स्वास्थ्यकर्मी जूगुया नातां चाहिँ जि नं सुथय् दांसांनिसें कोभिड-19 या व्यवस्थापन, अले गनं सुता गय् जुल, वय्कःपिं नाप सल्लाहबल्लाह यायेगु, खँल्हाबल्हा यायेगु, थ्व हे ज्याखँय् जिगु दिनचर्या व्यस्त जुयाच्वंगु खने दु थौंकन्हय्। हजुर, हजुर। छिसं चाहिँ न्हाचः नं जिं छिगु परिचय बी झ्वलय् धया धुन हला। छिसं भक्तपुर नगरपालिकाय् चाहिँ स्वास्थ्य संयोजकया चाहिँ जिम्मेवारी ज्या यानाच्वनादीम्ह खः। उकिं चाहिँ छितः न्यने, मखुला, ख्वपय् चाहिँ कोरोना संक्रमणया अवस्था गथे च्वं थें, डाक्टर साब? थ्व कोरोना संक्रमण गथे दः धयागु खँया झीसं इलय् ब्यलय् विभिन्न सञ्चार माध्यमके, जस्तो कि छिं हे थ्व कार्यक्रम न्ह्यज्याका च्वंदिउ दु, मेमेगु सञ्चारके नं वया। थ्व चाहिँ झी हलिमय् पुरा विश्व न्यंक हे चाहिँ थ्व छगू महामारीया रूपय् एकदमै बय् बय् जुयाच्वंगु ल्वय्‌या रूपय् वयाच्वंगु दु। थ्व सन् 2019 या डिसेम्बर थ्व कोभिड-19 जक धयागु पति पत्ता लगे जुल। व पत्ता लगे जूसांनिसें थौं स्वया कन्हय्, कन्हय् स्वया कंसा दिन दिनै चाहिँ थ्व बढे नं जुयावःच्वंगु, न्हियान्हिथं बढे नं जुयावःच्वंगु जुल। थौं तकया तथ्याङ्क अनुसार छिकपिन्सं स्वयादिउ ला। 4 करोड व 60 लाख स्वया अप्वः चाहिँ विश्वभरिके हलिमय् चाहिँ थ्व संक्रमित जूगु दु धाःसा, आः थ्व करिब करिब 15गू लाख त मनूत थुकिं चाहिँ झी मदया वनेगु अवस्था। ख्वप छगू आसिं चाहिँ लागा चाहिँ झी थ्व ख्वप नगरपालिका नं खः। ख्वप नगरपालिकाय् संक्रमित दिनदिनै थ्व न्हियान्हिथं हे बढे जुयाच्वंगु अवस्था दु। बढे जुयाच्वंगु दु। कोभिड-19 या महामारी चाहिँ स्थानीय निकायतय्सं चाहिँ प्रभावकारी ज्या याना मच्वं धइगु गुनासो नं थौंकन्हय् चाहिँ अप्वः हे खनेदयाच्वंगु दु ला। थ्व इलय् चाहिँ कोरोना भाइरसया चाहिँ महामारीयात चाहिँ छगू न्यूनीकरण यायेत चाहिँ ख्वप उपमहानगरपालिका चाहिँ उके चाहिँ छिगु चाहिँ जनस्वास्थ्य केन्द्रं चाहिँ छु छु ज्या यानाच्वनादीगु दु ले डाक्टर साब? छिं न्हिथं ब्वति थें तुं थ्व झी स्थानीय तह, विशेष यानाः थ्व स्थानीय जनसरकार धकाः धाइ। उकिं चाहिँ विशेष मनूतय् चाहिँ यक्व चाहिँ अकि चाहिँ आशा जुया जुन जुना। छाय्धाःसा झी न्हियान्हिथं चाहिँ वय्कःपिनि नापं च्वंगु ज्यासानियु जनप्रतिनिधित नजिकया सरकार धाये स्थानीय सरकार खः। वय्कःपिनिपाखें यक्व आशा जुइ। गथे कि झी छेँजःके झी मांबौ, दाजुकिजापाखें यक्व ग्वाहालि दइ धायेगु, झी सकलसिया चाहिँ आशा जू थें तुं। अथे कोभिडया महामारीके नं चाहिँ रोगी जुइम्ह अथवा चाहिँ रोग नापं चाहिँ बचे जुइत जुयाच्वंम्ह जुइम्ह सकसिया चाहिँ आशा चाहिँ थ्व स्थानीय सरकारके केन्द्रित जुयाच्वंगु दु, झी स्थानीय तहके केन्द्रित जुयाच्वंगु दु। व चाहिँ अस्वाभाविक मखु, छाय्धाःसा न्हियान्हिथं झी नजिक च्वंगु ज्यासानिपुं, वय्कःपिन्सं म्हास्यापुं, वय्कःपिया नजिकपुं धाये स्थानीय सरकारके दइगु, जनप्रतिनिधि दइगु, मेयर, उपमेयरजुपिं दइगु, वय्कःपिनि खाना नं अःपु जुइगुलिं वय्कःपिनिपाखें अपेक्षा जुइगु चाहिँ स्वाभाविक हे खः। अथुकिता चाहिँ विभिन्न स्थानीय तहखं चाहिँ झी थःगु प्रयास चाहिँ जुयाच्वंगु नं दु, मजूगु नं। अय्जूसां नं चाहिँ थ्व स्वयाः अझ बांलाये माः धयागु अपेक्षा सकसिया जुइ। वहे अनुसार ख्वप नगरपालिका नं झी जनतातय् चाहिँ झी स्थानीयवासीतय् वहे चाहिँ आग्रह अपेक्षा दु। व अनुसार चाहिँ झी ख्वप नगरपालिकां यायेमाःगु कर्तव्यत चाहिँ सुरुनिसें निर्वाह यानाच्वंगु दु। अथेकि गथे जिं छितः व्याख्या काने फइ धाःसा, जस्तो कि थ्व सन् 2019 धाये झी पुस महिना हाराहारीखे चाहिँ, अघिल्लो वर्षया पुस महिना हाराहारीखे, 2076 या पुस महिना हाराहारीखे चाहिँ थ्व केसत झी लिक्क च्वंगु देश, जनगणतन्त्र चीनया वुहान शहरय् चाहिँ पत्ता लगे जुल। अले व अन महामारी फैले जुइसातं उकित झी विश्व स्वास्थ्य संगठन, WHO नं उकित चाहिँ विश्व महामारी जक धया, यक्व मनूया फैले जू ल्वय् जक धया घोषणा याये धुंकूगु अवस्था जुयानि। अब व ख्वप नगरपालिका जक मखु, सम्पूर्ण नेपालभरि हे चाहिँ झी नेपाल देय् पुराखे हे चाहिँ थ्व गथे व्यवस्थापन याये धया चाहिँ अकि चासोया विषय जुयाच्वंगु हे खः। वहे अनुसार ख्वप नगरपालिकां नं गथे चाहिँ थुकित रोगत चाहिँ उप फैले मजुकेगु, गथे नियन्त्रण यायेगु, जुपिं गथे व्यवस्था यायेगु, झी सुरुनिसें तयारी अवस्थाके च्वंच्वंगु खः। वहे झ्वलय् चाहिँ झी थाय् थासय् क्लोरिनत छर्के यायेगु, अले चाहिँ झी साबुन लःयागु व्यवस्था, साबुन लःयागु व्यवस्था यानाः चाहिँ मनूतय्त झी लँय् जुइबलय्, सडकय् जुइबलय् चाहिँ व साबुन लःखं चाहिँ ल्हाः सिके ब्यू बांलाक, अले मास्कत नं फयांफक्व चाहिँ झी फ्री वितरण यायेगु, निशुल्क रूपं वितरण यायेगु, अले झी ह्यान्ड सेनिटाइजर गथे लःया व्यवस्था मजू, नाःया व्यवस्था मजुल धाःसा व ह्यान्ड सेनिटाइजर प्रयोग यानाः चाहिँ सुरक्षित जुइमाली, जुइगु हिसाबं चाहिँ व ज्या न्ह्याकाच्वंगु हे खः। व निरन्तर अनं चाहिँ झी सेनिटाइजरया वितरण यायेगु, लःया व्यवस्था यायेगु, अझ थाय् थासय् अनं बाकी दनि। अले अकिया व बाहेक नं चाहिँ मेगु झी ख्वप नगरपालिकां ज्या यानाच्वंगु धायेगु। झी थ्व सुथय् सुथय् चाहिँ झी सरसफाइ यायेगु क्रमय् विभिन्न थासय् नं चाहिँ झी फोहोर उठे हयेगु व्यवस्था जुयाच्वंगु दु, गाडीत छ्वया, अकि जिंगलत दय्केगु। थ्व कोरोना चाहिँ थथे जुया जुइगु, थ्व यात धाःसा झी थुकिं बचे जुइगु धकाः धयागु बचेया उपाय नं अकिं धयाच्वंगु दु। मनूतय्त सचेत जुया लागि सचेतना अभियानत व्यापक चाहिँ अकि अन निरन्तर यानाच्वंगु हे दनि। थुकथं चाहिँ ज्या सनाच्वंगु दु। डाक्टर साब, व जि चाहिँ बिचय् भतिचा, जि भतिचा ग्याप जुल, इन्टरनेट कनेक्सन गला। हजुर। डाक्टर साब, घाइला मजिल याद मन्त मला। डाक्टर साब, व भक्तपुर ख्वप उपमहानगरपालिकां आइसोलेसन सेन्टर नं खोले यानातःगु दु धकाः न्यना मला। हजुर, हजुर। थौंकन्हय् चाहिँ कोरोना नाप चाहिँ अति प्रयोग जुइगु थ्व खँग्वः चाहिँ आइसोलेसन नं खः गला डाक्टर साब। डाक्टर साब, हजुर, हजुर। आइसोलेसन धाइगु चाहिँ छु खः? मला, जिं छाय् न्यनागु धाःसा थ्व क्वारेन्टाइन, आइसोलेसन थौंकन्हय् अप्वः हे खँ वइच्वंगु दु। अले क्वारेन्टाइन व आइसोलेसन दथुइ अझ नं भिन्नता दु धकाः चाहिँ कन्फ्युजन नं यक्वसिके दु का गला। ओके, चाहिँ थुके बारे भचा कनादिसँ ले। खः, पक्कै नं चाहिँ छिं एकदम चाहिँ पाय्‌छिगु थ्व छिं न्ह्यसः न्यनादिल। थ्व झी थ्व क्वारेन्टाइन, आइसोलेसन धायेगु प्रयोग याये न्हापांनिसें जुयाच्वंगु खः। जस्तो कि झी नेपालया सिमानाखय् झी फलानु सामान चाहिँ क्वारेन्टाइनय् तयाबिल थ्व गाईवस्तुत आवतजावतखे क्वारेन्टाइन टाइपय् झीसं न्हापांनिसें न्ह्यवयाच्वंगु खः। तर थ्व कोभिडया सन्दर्भखे व एकदम व्यापक प्रयोग जुयाच्वंगु अवस्थाखे द। थ्व क्वारेन्टाइन व आइसोलेसन धायेगु निगू फरक विषय खः। क्वारेन्टाइन धायेगु विषय गज्याःगु धाःसा झी सुं मनूत छगू छुट्टै तयाः, बिस्कं तयाः वता चाहिँ केही समय तयाः वया परीक्षण यानाः स्वइबलय् व मनूतय्त रोग जुइ नं फः, मजुइ नं फः। अथे बिस्कं तयेगुलिइ ला झीसं क्वारेन्टाइन जक धाइ। आइसोलेसन धायेगु सुं मनूत परीक्षण याये धुंकाः व मनूतय्त ल्वय् जुल, फलानाया ल्वय् जुल धकाः बिस्कं तइगु व्यवस्था खः, अकिता चाहिँ आइसोलेसन धाइ। अकिता झीसं अझ भचा थ्व नेवाः भाषां थाकुल धाःसा नेपालीं बुझे याये माल धाःसा व क्वारेन्टाइन धायेगुपट्टि चाहिँ व छुट्टिं तयातयागु खँ चाहिँ व मनूतय्त ल्वय् दये नं फः, मदये नं फः। तर आइसोलेसनय् च्वनीपिं दक्व चाहिँ ल्वय् दःपिं हे खः। थुकथं चाहिँ झीसं बिस्कं तयेगुलिइ चाहिँ क्वारेन्टाइन व आइसोलेसन जक धाइ। अथवा क्वारेन्टाइन व आइसोलेसनखे नं चाहिँ झी समय सापेक्ष अनुसार चाहिँ फरक फरक चाहिँ व्यवस्थात जुयाच्वंगु दु। जस्तो क्वारेन्टाइन धकाः धयाः नेपाल सरकारं न्हापा छगू स्कुल मुक्कं छुट्यानाः अथवा चाहिँ छगू होटलत मुक्कं तयाः चाहिँ अज्याःगु व्यवस्था यानाः चाहिँ होटल क्वारेन्टाइन अथवा स्कुल क्वारेन्टाइन अथवा कम्युनिटी क्वारेन्टाइन धकाः धयाः झी छुट्टास्थी व्यवस्था यात। थौंकन्हय् झी होम क्वारेन्टाइन धकाः धयाः थःगु छेँय् तुं सु सम्बन्धित मनू खः, जस्तो कि जिके रोगया सम्भावना दत, जुइ फः धायेगु चाहिँ असिं शंका जुल धाःसा जितः छुट्टै जिगु छेँय् सं तल धाःसा अकिता होम क्वारेन्टाइन जक धाये तइ। अले जिगु परीक्षण याकेबलय् जिके रोग दये नं फः, जिके रोग मदये नं फः। अज्याःगु अवस्थाखे तइलिता क्वारेन्टाइन जक धाइ। यदि जि रोग जुइ धुंकल, जितः होटल तःसा होटल आइसोलेसन धाइ जुल, अथवा छेँय् सं तयाः जिगु रोगया उपचार व्यवस्था फुक्कं याइ जुल धाःसा अकिता होम आइसोलेसन अथवा घर आइसोलेसन, छेँय् सं तइ आइसोलेसन जक धाइ। अले झी हस्पिटलय् यंकाः तइलिता, अस्पतालय् यंकाः तइलिता अकिता अस्पताल आइसोलेसन जक नं धाःसा, झी थन भक्तपुर जिल्लाखे झी प्यंगू नगरपालिकात मिले जुयाः छगू खरिपाटी आइसोलेसन जक धयाः न्हापा सुरु याःगु खः। व धायेगु चाहिँ व आइसोलेसन सेन्टरय् अस्पतालय् थें चाहिँ ब्याक्क उपचार चाहिँ व्यवस्था दइगु मखु। झी सिम्पटम मरुपुं, ल्वय्‌या लक्षण चिन्ह मरुपुं, अज्याःपुं यंकाः केही समय लागि 10-15 दिन तयेगु व्यवस्था खः। अकिता कम्युनिटी आइसोलेसन जक नं झीसं धाये वयाच्वंगु दु। अले व खरिपाटी आइसोलेसन धायेगु झी सामूहिक रूपं दय्‌कूगु जुल। ख्वप नगरपालिका न्हियान्हिथं चाहिँ व कोभिडयापुं गुबलय् ल्वय्‌यापुं मनूत बढे जुयावःगु जुल। होम आइसोलेसन च्वंगु व्यवस्था भचा चाहिँ गति मलात धायेगु पति चाहिँ वाः चाय्‌कानि, व वाः चाय्‌कानि चाहिँ झी ख्वप नगरपालिकां छगू छुट्टै आइसोलेसन केन्द्रया व्यवस्था याःगु दु। अकिता झीसं ब्रह्मायणी थासय् नगरपालिकाया, ख्वप नगरपालिकाया थासय् दय्‌कागुलिं ब्रह्मायणी आइसोलेसन सेन्टर धकाः धयाः झीसं थुकथं नां छुकागु दु। अले व आइसोलेसनय् झीसं व्यवस्था याःगु धायेगु चाहिँ ल्वय् मरुपुं मनूत, ल्वय् दःसा नं चाहिँ झी लक्षण मरुपुं अजिम्ता यंकाः चाहिँ झीसं व्यवस्था याःगु यःगु दु। हजुर, डाक्टर साहब। हानं छकः जिगु नेट भतिचा प्रब्लम वल का। ठीक हे जू। डाक्टर साहब, व थुके चाहिँ आइसोलेसनय् चाहिँ जुन भक्तपुर उपनगरपालिका चाहिँ खुलेको आइसोलेसनय् चाहिँ विशेष यानाः चाहिँ व अस्पतालस्यां चाहिँ गुलि पाः थ्व आइसोलेसन। अले थुके चाहिँ डाक्टर, नर्स, स्वास्थ्यकर्मीतय्‌गु चाहिँ गथे व्यवस्था यानातःगु दु, छुं भचा कनादी ला? हजुर। सुभाय् छकः नि। झी धायेका झी ख्वप नगरपालिकाया आइसोलेसन सेन्टर दा। व ब्रह्मायणी आइसोलेसन सेन्टर दा झीगु 75गू क्यापासिटी, 75म्ह मनूत चाहिँ अन झीसं तये जुइक व्यवस्था याःगु दु। व चार तलाखे व्यवस्था जूगु दु। छगू तलाखे झी थ्व ज्याथपुं जुल, प्वाथय्‌दपुं मिस्त नं ज्वये फः। मेगु भचा रोग दःपुं नं ज्वये फः। अज्याःपुं चाहिँ दक्व पहिलो तलाखे व्यवस्था चाहिँ झीसं याःगु दु। अले व नं च्वयाः चाहिँ दोस्रो तलाखे झीसं चाहिँ मिजं मस्तय्‌त ल्वय् जुल धाःसा अमित चाहिँ व छगू तलाखे छुट्टै तयेगु व्यवस्था याःगु दु। अले उकिं च्वयाः तेस्रो तलाखे, स्वंगू तलाखे चाहिँ झीसं मिसा मय्‌जुपिन्त ल्वय् जुल धाःसा वय्‌कःपिं जक हयाः तयेगु व्यवस्था थुकथं मिले याःगु दु धाःसा उकिं च्वय् नं अझ आवश्यक जुल धाःसा न्याम्ह प्यम्ह च्वने फइक झीसं कःसियागु पति तला छगूखे थुकथं झीसं व्यवस्था यानाच्वनागु दु। व आइसोलेसन केन्द्रया व्यवस्थाखे झीसं अन इन्टेक यायेगु धायेगु अथवा दुकायेगु धायेगु लक्षण मरुपुं। न्हाचः नं छितः जिं काने धुन। यदि ल्वय् जूसां नं लक्षण मरु। वय्‌कःयाके चाहिँ श्वासया समस्या मरु, सास लये थाकु मजू, ज्वरो यक्व मरु, अले व अथे नं झी झाडापखालाया समस्या मरु। अझ व जुल, वय्कःपिन्त छेँय् च्वने अवस्था मिले मजुल धाःसा, व छेँय् च्वने मयाक झीसं व ब्रह्मायणी आइसोलेसन सेन्टरके अथवा केन्द्रके अना यंका तयागु खः। अले वय्कःपिन्त अना झीसं व्यवस्था यानाच्वना, स्वास्थ्यकर्मीया व्यवस्था धायेगु। झीसं 24 घण्टा चाहिँ स्टाफ नर्स बहिनीपिं अना छ्यला च्वनागु दु। अब 24 घण्टा अना ज्या सं। अले वय्कःपिन्सं याइगु ज्या धायेगु अना व आइसोलेसन केन्द्रय् च्वंपिनिगु स्वास्थ्य स्थिति बरोबर चाहिँ न्यनेकने यानाच्वनीगु। छितः चाहिँ ज्वर वःगु दु ला, छिगु प्रेसरया अवस्था गथे दु, अथवा चाहिँ छितः चाहिँ मोसो वयाच्वंगु दु ला, छाति स्याःगु दु ला, थ्व जक न्यनेकने वय्कःपिन्सं यानाच्वनी। अले छिगु अक्सिजनया मात्रा, शरीरय् झी प्राणवायु धकाः धाइ, व प्राणवायुया मात्रा गुलि दु धकाः नापे मेसिन नं झीसं जमय् तयार याःगु दु। व नापे नं निरन्तर व सूचना चाहिँ झी व लुइ जुजुं, झी तताकेहेँपिं, दाजुकिजापिन्के, वय्कःपिन्के व तथ्याङ्क कायेच्वनी। वय्कःपिं क्वय् तलाच्वंगु व निरन्तर किया तथ्याङ्क चाहिँ रेकर्ड यानाच्वनी। अले छुं जे समस्या जुल, अना च्वंपिं आइसोलेसनय् च्वंपिं मध्ये सुथां चाहिँ छुं समस्या खान्द धाःसा तत्काल वय्कःपिन्सं डाक्टरयात खबर याइ। फलानाम्ह झीम्ह चाहिँ ल्वगि छम्हसित चाहिँ थथे चाहिँ वय्कःया अक्सिजन स्याचुरेसन मगाः, अथवा चाहिँ वय्कःयात सास लाये थाकुल धाःगु दु, अथवा वय्कःया चाहिँ प्रेसर, रक्तचाप बढे जूगु दु, गथे याःगु धकाः न्यनी। अले झीसं वय्कःया स्थिति बुझ्या, झीसं आफै चाहिँ व अना ल्वगित चाहिँ झीसं फोन याना, छिगु अवस्था गय् गथे दु, एकदमै थाकु खः ला मखु ला, थाकु जूसा मेथाय् अस्पताल व्यवस्था याये माली धकाः झीसं न्यनेकने यायेगु जुइ। अले उकातं जुइबलय् चाहिँ वय्कलं अना थामय् याये मफु, वय्कःयात मेगु अस्पतालय् यंक व्यवस्था याये मफु जूसा झीसं उकातं चाहिँ मेथाय् छ्वयेगु यायेगु व्यवस्था यानाच्वनागु दु। थुकिया लागि चाहिँ वय्कःपिं कजिवानी धकाः न्हापा थें चाहिँ सहज रूपं झी गनं अस्पतालय् अथवा चाहिँ नर्सिङ होमय् वं चाहिँ दुकायेच्वंगु अवस्था मरु। उकिया लागि झीसं छगू प्रक्रिया पुर्‍याम्ह व दक्व तथ्याङ्क, ल्वगिया तथ्याङ्क, नां, उमेर, ठेगाना, वय्कःया कन्ट्याक्ट नम्बर सहित झीसं सम्बन्धित स्वास्थ्य कार्यालय चाहिँ बियु। ख्वपय् चाहिँ ख्वपया स्वास्थ्य कार्यालय बियु जुल, यलया जूसा यलया, येँया जूसा येँया। थथे चाहिँ स्वास्थ्य कार्यालय वय्कःपिन्त तथ्याङ्क छ्वये धुंकाः नि व केन्द्रया HEO से हेल्थ इमर्जेन्सी अपरेसन कमिटी धकाः दु खः। वय्कःपिन्त हानं तथ्याङ्क अना छ्वया नि, वय्कःपिन्सं फलानु हस्पिटलय् पाटन अना यंकी धकाः धाइ, अथवा चाहिँ ख्वप अस्पतालय् खालि दु अना यंकी जक धाइ, KMC हस्पिटलय् खालि दु अना यंकी धाइ। थथे झीत जवाफ वये धुंकाः नि जक व झीसं अना छ्वये फइ अवस्था दु। अले व बिरामीया झी मेपिं थें सा थ्व ल्वगिया मेपिं थें खुरुखुरु कचासं जक छ्वये ज्यू अवस्था मरु। वया कोरोना पोजिटिभ, व कोरोना ल्वगि, व वय्कःयात छुट्टी छ्वत धाय्‌किया हानं मेपिन्त सारे वानी जुल नि, व थप मजू धायेगु हिसाबं झीसं अकिता चाहिँ सजग जुया व कोभिड डेडिकेटेड एम्बुलेन्स धकाः नगरपालिकां व्यवस्था यानातःगु दु। वय्कःयात येँय् थ्यंके मवःसां, भोंतय् थ्यंके मवःसां, यलय् मवःसां, गन तक थ्यंके मवः खः, व यंके व्यवस्था चाहिँ यानातःगु दु। हजुर, एकदम बांलाःगु ज्या यानादिल ख्वप उपमहानगरपालिकां ला डाक्टर सर। थ्व आइसोलेसन धाइबलय् चाहिँ छिगु चाहिँ गन हस्पिटलत प्लेसमेन्टया लागि नं छगू चाहिँ फर्स्ट फेजया रूपं चाहिँ झीसं तयातःगु जुल का ला। अले झीसं आइसोलेसन च्वनीपिं चाहिँ क्यापेसिटी चाहिँ गुलि दु झीगु आइसोलेसन सेन्टरय् मखु ला। अले आइसोलेसन सेड्युल नं, अन सेड्युल त छुं आइसोलेसन च्वनीबलय् चाहिँ इमित सेड्युल त छुं दय्कातःगु दु, जस्तै इमिसं आइसोलेसन च्वनीपिन्सं गय् गय् नियम पालना यायेमाः, छुं मापदण्ड नियम त छुं तयातःगु दु, डाक्टर साब? पक्कै, पक्कै। झी गनं छुं संस्थात चले यायेबलय् व नीति नियम त दय्के हे माल होला। नत्र भद्रगोल जुइ रे, झीसं सेनेटर सकलेंसित झीसं व नियमय् तये मालियु। व अनुसारं झीसं व आइसोलेसन च्वनेत चाहिँ, झी आइसोलेसनय् दुहां वनेत छगू नियम द। वडाय् झीत चाहिँ स्वास्थ्य कार्यालय, केन्द्रं स्वास्थ्य कार्यालयत जानकारी बिल, स्वास्थ्य कार्यालयं झी भक्तपुर नगरपालिका अथवा ख्वप नगरपालिकाया स्वास्थ्य संयोजक जुयात जितः जानकारी बी, थुमा थुमा छिगु नगरपालिकाके चाहिँ ल्वय् खान्दपिं दत धकाः जानकारी बीसातं व ल्वय् सु वडाय् माः खः, व सम्बन्धित वडात झीसं खबर याः, जनप्रतिनिधि वडाध्यक्षत खबर याः, छिगु वडाय् चाहिँ थ्व थ्व मनूत चाहिँ कोरोनाया ल्वय् खान्दत, वय्कःपिनि व्यवस्थापनया लागि वय्कःपिनिगु ल्वगित छेँय् च्वने व्यवस्था मिले जुल कि मजू। व धायेबलय् मतलब वय्कःयात छुट्टै कोठा व्यवस्था द ला मरु ला, वय्कःया प्रयोगी चाहिँ टोयलेट, बाथरुम, झीगु शौचया परि व्यवस्था, छुट्टै व्यवस्था द ला मरु ला, व फुक्कं वय्कःपिन्सं झी जनप्रतिनिधिपाखें चाहिँ व झी न्यनेकने याइ। अले यदि वय्कःया छेँय् बांलाक च्वने व्यवस्था जुल धाःसा चाहिँ वय्कःयात आइसोलेसन केन्द्र हयेगु जरुरत मजू, वय्कःया छेँय् तयाः झीसं चाहिँ निगरानी याःगु जुइ। अले मखु, वय्कः च्वने मछिं अवस्था जुल धाःसा, अय्सा छि छेँय् च्वने माल, छि छेँय् दक्वसित झन समस्या जुइ। व समस्या झन झन बढे लागि झी थ्व त्वःबलय् दक्व हे समस्याके वानी जुइ। झी ख्वप नगरपालिकां चले च्वंगु आइसोलेसन केन्द्र द, अकि झासँ धकाः वय्कःपिन्त अना छ्वइ, अले आइसोलेसन केन्द्रके अना यंके व्यवस्था जुइ। अना चाहिँ वय्कःया दक्व तथ्यांक तइ। दक्व नाम ठेगाना उमेर फुक्क ज्ञान तथ्यांक तयेमाल। अले वय्कलं छुं वासःत भपियाच्वंगु ला। जस्तो कि व लक्षण मरुसां गुलि मनूत वासः नयाच्वंगु जुइ फु। दक्व तथ्यांक हानं नं व झी बहिनीपिसं, स्टाफ नर्स बहिनीपिसं दक्व व तथ्यांक मेन्टेन याइ। अले छगू ई चाहिँ हानं झी डाक्टर हरेक दिन हानं झायाः चाहिँ वय्कःपिसं नं न्यनेकने याइ छुं समस्या दु मदु। अले आवश्यक जूसा वासः नं हानं व्यवस्था यानाः चाहिँ प्रिस्क्रिप्सन दय्काः चाहिँ वय्कःपिन्त हानं नं उपलब्ध याइ। झीसं निशुल्क वितरण यानाच्वनागु दु, भिटामिन सी जुल, व निशुल्क झीसं वितरण यानाच्वनागु दु सकसित। अले व बाहेक यानाः वय्कःपिनि न्हियान्हिथं भपिया मखु, प्रेसरयागु, चिनी रोगयागु, अथवा चाहिँ मेपिं छुं क्यान्सरया समस्या दःपिं नं जुइ फु। अज्याःपिं जुलसा अकिया नं वासः वय्कःपिसं भपियादी, व थम्हं हे व्यवस्था याये माःगु जुल, ल्वगि आफैं हे। अले व बाहेक यानाः अनया नीति नियम त धयागु चाहिँ अन च्वनीपिन्त झीसं नये त्वनेगु, प्यछाक तक नये त्वनेगु चाहिँ पुरै चाहिँ धिबा मखंसे निशुल्क रूपय् झीसं उपलब्ध यानाच्वनागु दु ख्वप नगरपालिकां। अले अकि तालिका अनुसार वय्कःपिन्त इलय् झीसं फलफुल नं ब्यू, ला खेँ नं ब्यू, दुरु नं ब्यू, सुपत नं दय्काः ब्यू, थुकथं चाहिँ जुयाच्वंगु दु निरन्तर रूपं। हप्ताय् न्यंक खेँ ब्यू, न्यंक दुरु ब्यू, सुपत ब्यू, अले छकः चाहिँ हप्ताय् छकः चाहिँ ला ब्यू, ला नयेगु व्यवस्था चाहिँ थुकथं ज्या यानाच्वंगु दु। अले अन च्वनीपिं पासापिसं नं छुं छुं नीति नियमत अन मानय् याये मालीगु, जस्तो कि अन दय्कातःगु सामग्री वय्कःपिन्त झीसं लः दाय्केया लागि इलेक्ट्रिक जग छुट्टै बियातःगु दु। अले वय्कःपिनिगु कम्युनिकेसन गुपति खँल्हाबल्हा अःपुक यायेत वाइफाई चाहिँ निशुल्क जडान यानातःगु दु। अले वय्कःपिनिगु खँ ल्हायेया लागि अथवा वय्कःपिसं क्वय् झी प्रशासनय् खँ ल्हायेया लागि जक धयाः झी अन चाहिँ इन्टरकमया व्यवस्था यानातःगु दु। अले साथसाथै अकि झी बेडिङत छुं हे वय्कःपिं अन च्वं चाहिँ ज्वना वये हे जम्मा व 50 वसः खः, नयेगु, पुनेगु धकाः उलि जक वय्कःपिसं ज्वना झाइगु खः। अले व फुक्कं सामग्री अन हे उपलब्ध याइ। उकित सुरक्षित यायेगु, मस्यंकेगु, एक आपसय् पासापिं मिले जुयाच्वनेगु, मेपिन्त डिस्टर्ब मयायेगु, अथवा चाहिँ कोरिडोरय् चाहिँ झी व लँपुइ उखे थुखे मर्क थिया मजुइगु पति व व्यवस्था नं अकि झी नीति नियमय् तयातःगु दु। अले सुं शौचालय दुहां वनीबलय् व शौचालय प्रयोग याये धुंकाः अकिया सरसफाइ व प्रयोग याःम्हसिनं हे याये माःगु धकाः झीसं थुकथं व्यवस्था यानातयागु दु। व अनुसार चाहिँ झीसं हने ज्याकाच्वनागु दु। डाक्टर साहब, थ्व कोरोना जुल कि चाहिँ अब दसले मध्ये टेन्सनया खँ धइगु, व कोरोना जूम्हसित डर, त्रास दइगु चिज खः मखु ला दसले। हजुर। उके चाहिँ अन आइसोलेसन च्वनीपिन्त चाहिँ थ्व तनाव, मानसिक तनाव हटे यायेत, छगू मनोबल उच्च यायेत चाहिँ छु छु ज्या यानाच्वनागु दु? अत्यन्तै छिं न्हिथं धयाथें तुं कोरोनायापिन्त कोरोनाया रोग स्वयाः नं कोरोनाया डर खयाः सिउगु नं अवस्था खने दु। कोरोना जुल धाःसा हे मनूत बिते जूगु नं अवस्था ग्याःजुल नं धाये, अथे जूगु अवस्था दु। झीसं थुकिं नं चाहिँ एकदम हे थ्व मिनिमाइज याये लागि, कम जुइकेया लागि इलय् चाहिँ झीसं मेडिकल डाक्टरत पाखें चाहिँ वय्कःपिन्त काउन्सिलिङ क्लास नं तयाच्वनागु दु। अन च्वनीबलय् चाहिँ न्हिच्छिं अन कोठाय् तक 10-15 दिन तक च्वनीबलय् एकदम व ई गथे चाहिँ सिधय्केगु धाये थाकुइ जुयाच्वन। अले वय्कःपिनि व सहजताया लागि चाहिँ झीसं झी फिजियोथेरापिस्ट पासापिनि पाखें चाहिँ व जुम मार्फत चाहिँ थथे चाहिँ झीसं एक्सरसाइज यानादिसँ धकाः एक्सरसाइजत स्यनेगु। अले थ्व कोरोनाखे एकदम आयुर्वेदया नं खँत हनेवयाच्वंगु दु, आयुर्वेदया विभिन्न वासःया नं खँ वयाच्वंगु दु। व आयुर्वेदया वासःत चाहिँ छु छु गथे प्रयोग यायेगु धाये व विषयखे नं झीसं आयुर्वेदयापिं डाक्टरत नं अन हयाः चाहिँ व जुम मार्फत चाहिँ झीसं क्लासत कायेकेगु, स्वास्थ्य शिक्षात बीगु यानाच्वंगु दसा मनोपरामर्शया लागि व मनोसामाजिक परामर्शकर्तात हयाः झीसं वय्कःपिनि पाखें नं झीसं क्लास कायेक सनाच्वनागु दु। थथे याःबलय् सुरु सुरुखे स्वयाः अलिपा एकदम सहज जुयाच्वंगु खने दु। थ्व ज्याखँयात झीसं निरन्तरता बियाच्वनागु दु। थुकथं चाहिँ झीसं ज्या यानाच्वनागु दु। एकदम बांलाःगु ज्या खः ला डाक्टर साहब। व न्हाचः छिं धयादिल ला, जस्तै या झी स्वास्थ्य केन्द्र धाये भक्तपुर उपमहानगरपालिका स्वास्थ्य केन्द्र चाहिँ छेँ छेँ टोल टोलय् वनाः चाहिँ विभिन्न अनुगमन यानाच्वंगु दु, गय् च्वं गथे खः धकाः जुन सरसफाइया ज्यानिसें विभिन्न चिज यानाच्वंगु दु। अले छिसं चाहिँ छेँय् वनाः थ्व मोनिटर याःबलय् बांलाः छित, तर थ्व होम आइसोलेसनय् च्वंपिन्त मोनिटरिङ जुयाच्वंगु दु कि मरु? जस्तै छेँय् दुने च्वंपिन्त, छाय्धाःसा होम आइसोलेसनय् च्वनेत नं छुं छुं तयारी मापदण्ड ला माःनि मखु ला। नेवाःतय् छेँ, डाक्टर साहब, झी एकदम कन्जस्टेड छेँ खला, टोयलेटनिसें, कोठानिसें यक्व नं समस्या दयाच्वनी खः। उकिं चाहिँ छिसं चाहिँ होम आइसोलेसन च्वनीपिं चाहिँ अनुगमन जू कि मजू? अले व लिसें चाहिँ होम आइसोलेसन च्वंपिन्त चाहिँ गय् याना च्वनेमाः, गय् याना सुरक्षित जुइमाः धइगु छुं एडभाइस नं भचा बियादिसँ ले। ए, ज्यू, ज्यू, पक्का नं। झीसं थ्व होम आइसोलेसनके भचा छिं धाये थें ख्वप नगरपालिकाया देशया दक्व मध्ये जनघनत्व उपद्रव नगरपालिका नं जुल। अले व जनघनत्वया हिसाब जक मखुत कि झी छेँ चियाखाउ जूगुलिं चाहिँ छखा छेँय् चाहिँ झी प्यम्ह दाजुकिजा दुसा प्यम्ह छगू छगू कोठाय् व परिवार च्वंच्वं, छखा छेँय् जुयाच्वंच्वं। अले व टोयलेट नं छगू हे नं सेयरिङ याच्वं अथवा दक्वसिनं छ्यलाबुला याच्वं जुल। अथे जूबलय् चाहिँ झीसं सुरु सुरुके होम आइसोलेसन तयाबलय् झीसं न्हाचः छितः जानकारी बिया थें दकलय् न्हापां चाहिँ झी जनप्रतिनिधियात जानकारी बिया जुल, वय्कःपिन्सं फुक्कं सोधखोज जुइ जुल, व मापदण्ड द, होम आइसोलेसन याउ गय् गथे याये माः धायेगु। व क्राइटेरिया अनुसार वय्कःपिन्सं खोजनिति छेँ चाहिँ वय्कःपिनि छुट्टै कोठा दु ला मदु ला, टोयलेट बाथरुम मिले जुल ला मजुल ला, वय्कःपिं छुट्टै च्वनेगु सम्भव जुल ला मजुल ला धकाः स्वयाः चाहिँ सुरुके चाहिँ ज्यू धकाः च्वंदिल। तर आना छेँ होम आइसोलेसन तयाबलय् झीसं थाय् थासय् गथे खँ च्वना धाःसा झीसं न्यनेकने नं यंच्वनेगु पासापिं नं आना स्व थाय् थासय् दक्वं नं चाहिँ झीसं जस्तो 1300-1400 जक थाय् झीसं व सम्भव नं मजू तिनि। थाय् थासय् झी क्रस चेक याये थें जुयाच्वंगु थासय् वय्कःपिं आइसोलेसन, होम आइसोलेसन बांलाक च्वनागु दु धकाः धयादी जुल। सुरुके व प्रतिबद्धता व्यक्त यानादिल। तर व न्यान्हु प्यन्हु झिन्हु च्वंकानि चाहिँ थाकुयागु जुल। अले गुलिं चाहिँ कुने लुखाथें छकः च्वं याकः झायागु जुल। गुमां के वया झी तरकारी ह्वलेगु ज्या दु धकाः पिने पिहां वइ जुल। अले थथे जुया वयानि चाहिँ झी एक आपसय् सम्पर्क जुल व ल्वगि नाप, मेपिं ल्वय् च्वंम्ह मचाके नाप। अले छखा छेँय् झी 12 जना, 18 जना तक चाहिँ झी व ल्वचं कःगु अवस्था खनेदत। अले थ्व खनेदयानि झी जनप्रतिनिधिपिन्सं वय्कःपिन्सं व वाःचाय्कादिल। ए, थ्व छेँ मिले मजू जूगुलिं चाहिँ थ्व यक्वसित चाहिँ झी छेँ जःखःपिन्त चाहिँ यक्वसित सरे जू जुल। झीसं छुट्टै आइसोलेसन केन्द्र दय्के माः जक धयाः ब्रह्मायणी आइसोलेसन केन्द्रयागु स्थापना व काथं जुयाच्वंगु खः। अथवा ब्रह्मायणी आइसोलेसन केन्द्र झीसं न्हाचः न्हिथाय् धयागु। अथे चाहिँ छेँय् च्वने वःपिन्त झीसं एकदमै झीसं अनुरोध यानाः, रिक्वेस्ट यानाः वय्कःपिन्त चाहिँ थथे ताने च्वंच्वंगु दु। व बाहेक छेँ थःगु छेँय् चाहिँ न्हूगु छेँ दु, छखा छेँय् प्यकू न्याकू कोठा दु, वय्कःया छुट्टै बाथरुम, टोयलेट दत धाःसा झीसं अझ होम आइसोलेसनय् तयाच्वंगु दु। तर थुकिया लागि थुकथं थुकथं यंदिसँ धकाः झीसं यंच्वंगु दु। जस्तो कि वय्कः चाहिँ छुट्टै कोठाय् च्वने माल, कोठाय् च्वनेबलय् नये त्वने मेपिन्सं ज्वरय् यानाः वय्कः कोठाय् तक न्ह्यःने तक तये यंकेगु जुल। अले व नयेगु त्वनेगु चाहिँ सिधय्क व थालाबाला सिलेगु चाहिँ वय्कः ल्वगि स्वयाः चाहिँ सिले माः। थथे मयात धाःसा चाहिँ हानं वय्कःयात हेरबिचार याःम्ह मनूत चाहिँ समस्या जुइगुलिं थथे याये माः धकाः झीसं कयाच्वंगु जुल। अले व झी टोयलेट त चाहिँ यदि छेँय् होम आइसोलेसन च्वनीबलय् सामूहिक प्रयोग याये माल धाःसा अथवा व शौचालय प्रयोग याये माल धाःसा व ल्वगिं प्रयोग याये धुंकाः, ल्वचं कःम्हसिं प्रयोग याये धुंकाः वय्कलं बांलाक व क्लोरिन नाखं, साबुन नाखं चाहिँ सफा यानाः व टोयलेट सिल तकानि अथवा शौचालय झी सरसफाइ याः तकानि तक मेपिन्सं प्रयोग याये ज्यू, थुकथं याये माः धकाः झीसं धयागु जुल। अले व बाहेक नं चाहिँ झीसं वय्कःया होम आइसोलेसन च्वंपिनि निगरानीया लागि झीसं CTCF धायेगु टिम गठन यानातयागु दु, CTCF धायेगु, कन्ट्याक्ट ट्रेसिङ एन्ड फलोअप धकाः धया, फलोअप टिम धकाः धया, थथे चाहिँ यानातयागु दु। वय्कःपिन्सं चाहिँ न्हापा सरकारया दैनिक हे यार न्हापा नं तःगु जुल, व कन्ट्याक्टय् वःपिन्त। अले व बाहेक आइसोलेसन च्वंपिन्त डेली याये माः धाःगु जुल। डेली यायेबलय् एकदम हिमिचालक व मनूत, छिकपिन्त काने मखु का। जस्तो जि छम्ह ल्वगि जुल, जितः न्हियान्हिथं फोन याइबलय्, छितः ठीक जुल, ठीक जुल, ए, जितः ठीक दु धयां छाय् थ्व हे खँ दोहोरो तेरो न्यने मखु का, अथे जुलिं चाहिँ झीसं व स्थिति, परिस्थिति बुझे जुयाः न्यन्हु प्यन्हुया अन्तरालय् झीसं चाहिँ व सनं च्वंच्वंगु दु। अले झीसं चाहिँ डिस्चार्ज जुइबलय् धकाः धया, व होम आइसोलेसन कं चाहिँ मुक्त जुइ अथवा होम आइसोलेसन च्वने म्वाःनि दिं छन्हुके चाहिँ झीसं अनिवार्य रूपं सकसित चाहिँ झीसं चाहिँ खँ कंकाः, गुलिं छितः चाहिँ ल्वचं कल, व समस्या विषय जुल। आः थुनं लिपा चाहिँ छितः मजुइक, थुनं लिपा जुल धाःसा अझ थ्व स्वयाः चर्को जुइगु, एकदमै समस्या जुइगु जूगुलिं चाहिँ आः छि थ्व आइसोलेसनं पिहां झायेबलय् छिकपिं चाहिँ बांलाक सुरक्षित रूपं च्वंदिसँ। व धायेगु चाहिँ झी पिहां जुइबलय् चाहिँ मास्क प्रयोग याः जुइगु जुल। अले खँल्हाबल्हा मेपिं नाप याये मालसा झी चाहिँ भौतिक दूरी धकाः धया, झी छम्ह नाप मेम्ह नाप तापाक च्वनेगु पति, कम्ति खँ 2 मिटर जक धाइ। अथे चाहिँ तापाक च्वं धकाः खँल्हाबल्हा यानादिसँ। गनं सामानत काये माल, थ्यये माल धाःसा चाहिँ व सामान काये धुंकाः, थ्यये धुंकाः साबुन लःखं बांलाक चाहिँ ल्हाः सिलादिसँ। अथे साबुन लःया व्यवस्था याये मफइ अवस्थाय् चाहिँ झी ह्यान्ड स्यानिटाइजर धायेगु छगू दु, व चाहिँ मुख्य झी अःलाखय् दय्कातःगु छगू केमिकल खः। व ह्यान्ड स्यानिटाइजर प्रयोग यानाः चाहिँ थ्व भाइरसत मुक्त जुइगु व्यवस्था यानादिसँ धकाः झीसं थुकथं अनुरोध यानाच्वनागु दु। अले मेगु पति झीसं छगू तःधंगु रिक्वेस्ट यानाच्वनागु छु धाःसा, यदि छिगु छेँ जःखः अथवा सुं मनूत चाहिँ ल्वचं कायेच्वंगु खनेदत, व कोभिड-19 या बिरामी धायेगु सिधयात धाःसा, व रोग लुके याये मते। छाय् लुके याये मते धकाः झीसं अनुरोध यानाच्वनागु धाःसा, थ्व रोग धायेगु अत्यन्त सरुवा रोग, छम्हसिनं मेम्हसित पुरा हे चाहिँ सरे जुयाच्वंगु खाने दः। व रोग लुके यायेत धायेकिं व गन गन चाहिँ फैले जुल धाःसा झीत थाकुइ। अकिं रोग पत्ता लगे जुयासाथं हे जिमिगु स्वास्थ्यकर्मीया नातां जिमित सां खबर यानादिसँ, जिमित चाहिँ छिकपिनि खबर बीगु चाहिँ चाहना मजू अथवा इच्छा मजूसा चाहिँ छिकपिनि वडाय् छिकपिन्सं त्याकः तःपिं जनप्रतिनिधि खः, वय्कःपिन्त खबर यानादिसँ, वय्कःपिन्सं नं छिकपिन्त सल्लाह बल्लाह बी, सल्लाह सुझावत बी, थुकथं यानादिसँ धकाः अनुरोध यानादी धकाः झीसं थुकथं वंच्वनागु दु। अले निगरानी व झी अनुगमनया विषयखय् नं छिं न्हिथं धयाथें झी ख्वप नगरपालिकाखय् व बेला बेलाखय् समस्या नं जुयाच्वंगु दु। जस्तो कि छखा छेँय् चाहिँ व परिवारया फुक्कं झी सदस्यत चाहिँ ल्वचं कल। ल्वचं कःबलय् वय्कःपिनि ज्यासं नये मवः, न्हियान्हिथं कमय् नये मवः, व व्यवस्था मजुल। लिपा झीसं वय्कःपिनि फोन यानाः ला, जिमि नये हे मत, जिमि त्वन्ता ना हे मत, लः हे मत धकाः वय्कःपिन्सं धाःसा थ्व हे खँ झीसं तत्कालै झी सम्बन्धित वडाय् वडा जनप्रतिनिधित थ्यंकाबलय् वय्कःपिन्सं अले व छेँ थ्यंक तक यंकेगु व्यवस्था यात। अले व व्यवस्था याःबलय् नं ख्वप नगरपालिकां छगू छु बांलाःगु ज्या छिकपिन्त कानेबहः याःगु दु धाःसा, यदि व ल्वचं कःगु छेँयापिं मनूतय् आर्थिक अवस्था एकदम कमजोर, अमिसं व धिबा पुले हे मफइसा, झी धिबा हे मयाक निशुल्क सामग्री छेँ थ्यंक ब्यूगु दु। यदि व मनू पुले फुम्ह अथवा चाहिँ रोगी पुले फुम्ह, अझ वयाके क्षमता दु, वयाके गच्छे दुसा चाहिँ वं चाहिँ लिपा चाहिँ बिल चुक्ता याये, थथे चाहिँ व्यवस्था याना सःच्वंगु दु। ए, हजुर। डाक्टर साहब, जुन थ्व कोरोना संक्रमण चाहिँ आःया गति चाहिँ एकदमै बढे जुयाच्वंगु दु मखु ला। थ्व हिसाबं सरकारं नं उपचार याये मफइ धकाः धायेगु ला जिं न्हाचः धाये। थ्व अस्पतालय् चाहिँ बेड कम जुयाच्वंबलय् चाहिँ सरकारं थुके खासै ध्यान बियाच्वंगु चाहिँ खने मरु। न्हूगु आइसोलेसन सेन्टर नं निम्ति चाहिँ उलि ध्यान बियाच्वंगु नं खने मरु मखु ला। थुके चाहिँ डाक्टर साहबया भनाइ छु दु? ख्वप महानगरपालिकां यात, तर जस्तै येँ जिल्ला, येँ, यलय्, अले मेगु यक्व यक्व थासय् चाहिँ थ्व आइसोलेसन महानगरपालिकां हे आइसोलेसन सेन्टरत चाहिँ नगरपालिकापिन्सं चाहिँ आइसोलेसन सेन्टर गठन स्थापना याःगु खने मरु। थ्व चाहिँ छाय् जुयाच्वंगु खः? थ्व अति आवश्यक चिज नं थुके यायेत छाय् ढिलाइ जुयाच्वंगु खः थें च्वं? छिं न्हिथं धयाथें तुं सरकारं भचा चाहिँ विभिन्न कारण दइ, सरकारया नं बाध्यता त दइ, व भचा लिचिलाच्वंगु अवस्था चाहिँ खने दु। जस्तो न्हापा झी निशुल्क रूपं स्वाब परीक्षणय् धिबा पुले याये मर्याः जुल, विशेषतः तबका बाहेक ज्येष्ठ, झी ज्याथःपिं जुल, प्वाथय् दुपिं मिस्त जुल, अशक्त अपाङ्ग बाहेक यापिनि मेपिनिगु स्वास्थ्यकर्मी अमि बाहेक धिबा पुले याये मर्याः पति वयाच्वंगु जुल। अले न्हापा न्हापा हस्पिटलय् झीसं भर्ना यायेबलय्, अस्पतालय् भर्ना यायेबलय्, आइसोलेसन सेन्टरय् तयेबलय् व सम्बन्धित रोगीं चाहिँ धिबा पुले म्वाः, नेपाल सरकारं पुले यंच्वंगु खः। अथवा 15-20 दिनया अन्तरालके, 10 न्हु 15 न्हुया चाहिँ अन्तरालके चाहिँ सरकारं थ्व याये फइ मखु धकाः सूचना त पिकाच्वंगु दु। तर झीसं छगू बांलाक छु झीसं संविधानय् स्वयागु दु धाःसा, स्वास्थ्यया उपचारया अधिकार धकाः नेपाल सरकारं संविधान दय्कूगु बखतय् मौलिक हक जक, व धयागु चाहिँ सरकारं ब्यू हे मवः, प्राथमिक रूपं चाहिँ ब्यू हे मवः जक धयाः च्वयातःगु दु। अथेसां नं सरकारं भचा थुकी ल्हाः लिचिलाच्वंगु खने दु। तर झीसं आशा याये, अपेक्षा याये, थ्व सरकारं चाहिँ गुपति न्हापा चाहिँ निर्णय याःगु खः, व लित कयाः हानं लिपा दक्वसित चाहिँ सरकारं सहज रूपं उपचार त याइ, परीक्षण त याइ, थथे मयात धाःसा मनूतय्सं ल्वय् चाहिँ सुचुका तइ, सुचुकइबलय् झन झन बढे जुइ, बढे जुइबलय् अत्यन्त दुःखदायी चाहिँ घटना चाहिँ लिपात चाहिँ झीसं खने दइ। व दइगु जुलिं चाहिँ सरकारं थुकित थौं न्यन प्यन्हु लिचिलाच्वंसां थुकी अझै चाहिँ ल्हाः तये मानि धायेगु पति छगू जिगु अनुरोध जुल। अले मेगु झी थ्व आइसोलेसन केन्द्र धायेगु पति सरकारं स्थानीय तहखं याये फुगु तवरं चाहिँ सकसितं यात धाःसा थ्व एकदम हे बांलाःगु ज्या जुइ। यदि अकिं नं ल्हाः तये मफुत, सरकारं स्थानीय तहतय्सं अथे व्यवस्था जुयाच्वंगु खने मफुसा झी थाय् थासय् त्वाः त्वाः झी चुकय् बहालय् फुक्कं चाहिँ झी टिम क्लबत दु, पुस्तकालयत दु। अले वय्कलं हे जानाः चाहिँ छगू झीसं यात धाःसा थ्व छगू नं सम्भावनाया पति विषय खः धयाः चाहिँ जिं वाचाय्का च्वंगु खः। जस्तो कि थथे चाहिँ व्यवस्था झी थ्व तोखा नगरपालिकां नं जूगु दु धकाः झीसं विभिन्न बैठकत जुइबलय् चाहिँ झीसं न्यनाच्वनागु दु। स्थानीय मनूत हे जानाः वय्कःपिन्सं छखा छेँ बालं कयाः, अले व बालं कयाः व छेँखय् चाहिँ व संक्रमितत दक्व जमा याः, अले वय्कःपिन्त नयेत्वनेगु, अनं त्वालय् जानाः हे व्यवस्था थुकथं यानागु दु। अय्जूगुलिं जिमित यक्व हे सुविधा जुयाच्वंगु दु। संक्रमणया एकदम हे समस्या चाहिँ जुयाच्वंगु दु। जिमिथाय् बढे मजू धयागु पति चाहिँ वय्कःपिनि भनाइ खः। थ्व हे खँ नं मेथाय् मेथाय् नं ख्वप नगरपालिकां नं अझ झीसं थुकिं नं प्रयास याये। मेथाय् मेथाय् झी नगरपालिका, येँ नगरपालिका जुल, महानगरपालिका जुल, यल महानगरपालिका जुल, वय्कःपिन्सं नं थुकिं नं जुल। अले देय् न्यंक याः विभिन्न स्थानीय तहतय्सं थुकी ब्याक ज्या यात धाःसा थ्व ल्वय्‌यागु चाहिँ सरे जुइ मखु। थ्व ल्वय् सरे जुइ धाःबलय् दक्व लगाबकं जुं हे चाहिँ सरे जुइ जुनि। व ल्वय् चाहिँ कर्पिन्त छुट्टिं बिल धाःसा, 10न्हु 15न्हु त छुट्टिं तया बी फत धाःसा ल्वय् चाहिँ सरे मजुइ। थथे जूगुलिं चाहिँ झीसं व छुट्टिं बी फत धाःसा एकदम बांलाः ज्या जुइ। खय् झीसं, जिमि स्वास्थ्यकर्मी जूगु नातां जिमिसं थःगु ब्रह्मखँ खनागु अनुसारं चाहिँ जिं न्हापांनिसें जिं नं जुल, ख्वप नगरपालिकां नं थुकी धयादिउ द। लकडाउन जक हे याये म्वाः धकाः हे जिं धयाच्वनागु खः। तर लकडाउन चाहिँ एकदम कठोर निर्णय खः। छाय् धाःसा झी एकदम ज्यासं नये मफु, यक्व मनूत द, अदालतय् अफिसय् वाने मफु, ज्याखँ नं दयाच्वनी। व दउ जूगुलिं चाहिँ कठोर निर्णय सानं थ्व ल्वय्‌यात लांकेया लागि झीसं 10न्हु 15न्हु दुःख खपय् यानाः लकडाउनया व्यवस्था यानाः चाहिँ, अले व नं लिपायापट्टि ल्वय् कम जुयाः नि विभिन्न नाकात, जस्तो कि झी थ्व स्वनिगलय् द्वहंया चाहिँ भोटे जुल, झी थ्व थानकोटय् जुल, त्रिशूलीपाखे नं वइगु जुल, अथे फम्पिपाखे नं निथाय् नं वइगु त नाकात खः। अन एकदम निगरानी यानाः, कडाइ यानाः, अन चाहिँ क्वारेन्टाइनया व्यवस्थात यानाः, परीक्षणया व्यवस्था यानाः मनूत दुकाल धाःसा चाहिँ थ्व स्वनिगःया हिसाबं अथे जुल। मेमेगु थासय् नं वया सम्भावना गथे छ व निगरानी याये फइगु अथे यात धाःसा थ्व ल्वय्‌त अझै झीसं ज्यंके फः। तर थुकी छम्हस्या प्रयासं चाहिँ जुइ मखु। छम्ह डाक्टर एकदम सक्रिय रूपं जुया, छम्ह नर्स सक्रिय रूपं जुया, थ्व याये फइगु मखु। झी सकलें जन याये मजूगुलिं झी दक्वसिया प्रयासं बांलाक ज्या जुइ जूगुलिं झी थुकी दक्व हे लगे जुइमाः धयाः जिं अनुरोध यानाच्वना। सुभाय् डाक्टर साब, थ्व नेपालय् चाहिँ थ्व कोरोनाया उपचार स्थिति थ्व भयानक जुयाच्वंगु इलय् चाहिँ डाक्टर साबं जुन थुकी न्यूनीकरणया खँ ल्हानादिल मखु ला। उकी चाहिँ एकदमै च्वछाये बहः। थन झी स्वकुमि छम्हस्यां चाहिँ सुरेश शाक्य क्वेसन, डाक्टर साब क्वेसन न्यनादीगु दु। कोरोना बचय् जुइत चाहिँ सप्लिमेन्ट नयेमाःगु जरुरी दु कि मरु धकाः। थौंकन्हय् यक्व भिटामिन सी, भिटामिन डी यक्व सप्लिमेन्ट नं वइच्वंगु दु मखु ला, व हिसाबं चाहिँ। अले मेगु नं, वय्‌कःया मेगु नं न्ह्यसः दु ला सुरेश शाक्यजुया। होल परिवारयात कोरोना जुल कि चाहिँ नाप च्वने ज्यू कि मज्यू धइगु किसिमं। फुक्कसित कोरोना संक्रमण जुल, इमि फुक्क संक्रमण जूपिं नाप च्वने ज्यू कि मज्यू धइगु नं वय्‌कःया मेगु न्ह्यसः। आः थुकी जस्तो झी सकलें परिवारया सदस्यत जुल धाःसा, थुकी झी छेँया व्यवस्था कोठा मिले जुल धाःसा झी छुट्टा छुट्टै च्वनेगु बांलाः। यदि कोठा अथे छुट्टा छुट्टै च्वनेगु व्यवस्था मदुसा छकू कोठाके नं भचा दूरी कायम याः, 6 फिटया पाक चाहिँ झी द्यनेगु, नयेगु, त्वनेगु अथे चाहिँ व्यवस्था याये माः धयापट्टि झी निर्देशिका, गाइडलाइन त झीत बियातःगु दु, वया अनुसारं छिकपिन्त नं अनुरोध याये। व छाय् अथे धयाच्वना धाःसा, छुं नं रोगया नापं ल्वायेगु क्षमता चाहिँ फरक मनुष्यया फरक ढंगं जुइ फु। जस्तो जिं व कोरोनायात त्याकेगु जिगु क्षमता चाहिँ 15 दिन जुइ फु धाःसा, जिथें मेम्हस्या मनुष्यया 10 दिन खनं जुइ फु। 10 दिन लाःनिम्हसित 15 दिन नापं छाय् तयेगु, अय् जुयाः छुट्टा छुट्टै तयेगु बांलाः। झीसं थाय् व्यवस्था याये मफुत धाःसा व सकलें झी कोरोना संक्रमित छगू परिवारयापिं हे छन्हु तुं व पोजिटिभ जूगु खनेदत, छन्हु तुं रोग खने जूसा वय्‌कःपिं 14 दिन यानाः च्वनेमाःगु हे जुल। आइसोलेसनके, अय् जुयाः छथाय्‌सं च्वने नं ज्यू, तर झी दूरी कायम यानाः तापाक च्वनादीमाः धकाः नं जिं धयाच्वना। अले नयेगुया विषय खनं सुरुनिसें हे थ्व कोरोनाया प्रचार प्रसार जूसांनिसें हे वयाच्वंगु दु। आः थ्व छिं नं स्यू, झी मेपिं पासापिन्सं नं थ्व ब्याक थू कि थ्व कोरोना नं छगू सेखं चाःगु थें नं याइ, भाइरसं याइपट्टि, छगू विषाणुखं याइपट्टि रोग खः। व नं छगू क्याटेगोरीया सेखं हे खः। आः झी न्हापा न्हापा चाइपट्टि सेखं ल्वय् चाहिँ झीसं व ल्वय् नापं वर्षौंनिसें ल्वहंयाच्वंगु जुयाः झीसं व पचे यायेगु क्षमता दउ जुयाच्वन। आः थ्व न्हूगुपट्टि ल्वय्, जु नोभेल धकाः धाःले, नोभेल धाःबलय् न्हूगु खः। न्हूगुपट्टि जूगुलिं व नापं ल्वायेगु क्षमता झीके विकास मजूगु अवस्था तिनि तत्कालता। अय् जूगुया कारणं चाहिँ आः थ्व झी सेखं चाइबलय् चाहिँ झी भिटामिन सीया प्रयोग यात धाःसा व ल्वय् नापं ल्वायेगु क्षमता चाहिँ यक्व विकास जुइ धयागु दु। भिटामिन सी थुकी चाहिँ नके माः जक धयाः झी विज्ञतय्‌सं न्हापांनिसें धयावयाच्वंगु दु। झीसं नं वया अनुसार सल्लाहबल्लाह यानाच्वंगु जुल, विभिन्न सुझाव ब्यूगु नं यानाच्वंगु जुल। नयेगुया खँके थ्व कोरोना नापं ल्वायेगुके निता खँके चाहिँ झीसं महत्त्वपूर्ण रूपं चाहिँ स्वयाच्वंगु। जस्तो रोग नापं चाहिँ ल्वायेगु क्षमता, शरीरया प्रतिरोध क्षमता बढे यायेगु, मेगुपट्टि चाहिँ झीगु आत्मबल बढे यायेगु। जिं न्हाचः नं धया, गुम्ह मनू ग्यात, व मनू कोरोना खः मस्यूसां नं कोरोना जुल धाःसा हार्ट एट्याकं स्यूगु दु। व यदि मनू चाहिँ मग्याः जुल धाःसा कोरोना जू, थ्व मेपिन्त नं जुयाच्वंगु दु, जितः नं जूगु खः, जिं नं त्याके धयाः वय्‌कःयाके आत्मबल बढी जूगु धाःसा व मनुष्यं जीवन त्याग याये माःगु अवस्था जुइ। अकिं सकसिया आत्मबल बढे जुइ यंग। मेपिन्त झीसं होचि यायेगु, छिछि दूर दूर यायेगु, बिस्कं तयेगु, थथे मज्यू धकाः गुपट्टि प्रचार प्रसार जुइ, व एकदमै तसकं बांमलाःगु ज्या जुल। थुकित एकदमै निरुत्साहित झीसं यं यंके म्वाः। अन हे केही चाहिँ बाकी दु, झीसं चाहिँ अनुभव यं चाहत। थन तक चाहिँ कोरोना मजूम्ह मनू कन्हय् जुल धाःसा नं, ए, वथाय् थ्यने मज्यू, वथाय् लिक्क वाने मज्यू, वथाय् पुनि धकाः। जिं न्हाचः धया थें दु, व 2 मिटरया डिस्टेन्स च्वन, वया छेँ क्वय् नं वां छुं सरे हे जुइ मखु। वय्कलं व कोरोना दःम्ह मनू झ्यालं क्वछुया वया, व झ्यालय् नं फुत्त वया चाहिँ मेपिन्त सरे जुइ हे मखु। गुबलय् हाछ्युं तइबलय्, मसः तइबलय् उइबलय् छिटकात खः, अकिं व भाइरसया मात्रात दइ, व वया ल्हातय् शरीरय् प्रवेश जुइ अवस्था दया चाहिँ थिया त्वाथं, थ्व म्हुतुखं, मिखालं चाहिँ व सरे जुइ सम्भावना दरय् वयाच्वंगु जुल। अथे जुल धाःसा सरे जुइ। व मनू चाहिँ सरे ल्वगि चाहिँ छेँय् च्वंच्वं द, वया छेँ लिक्क वं चाहिँ सरे जुइ धाये मखु। गथे चाहिँ गुलि तक व मनूतय्त दुत्कार यात, छिछि दुरु दुरु यात, व ल्वय् सुस्की जूलिं चाहिँ थुकथं याये मज्यू। झीसं वय्कःपिनि झन आत्मबल बढे जुइ कथं, वय्कःपिनि नयेत्वने ठीक जुल ला मजुल ला, लःया व्यवस्था द ला मदु ला, छु समस्या द, व झन न्यंगं झीसं सहयोग बिल धाःसा वय्कःपिनि आत्मबल बल्लाइ। आत्मबल बल्लात धाय्कि झीसं स्वास्थ्यके न्हापांनिसें ब्वयाच्वंगु, झी स्वयं मनूतय् चाहिँ आत्मबल बल्लात धाय्कि रोग नं ल्वायेगु प्रतिरोध क्षमता नं बढे जुइ जुलिं थुकथं प्रतिरोध क्षमता बढे याये माः धायेगु खँ वयाच्वंगु जुल। अथवा नयेगु त्वनेगु खँय् नं व हे झीसं हिसाबं पौष्टिक आहार जक धाइ, जस्तो झी ला, खेँ, दुरु छु भपय् यःगु खः, झीसं व अनुसारं, झीगु गच्छे अनुसारं थथे धाल धाःसा न्हियान्हिथं चाहिँ ला नयेमाः, न्हियान्हिथं खेँ नयेमाः धाये व मखु, झीगु गच्छे अनुसारं। झीसं न्हापा हप्ताय् छकः नयाच्वन धाःसा, झीगु गच्छे अनुसारं हप्ताय् निकः भपय् फइ ला, स्वकः फइ ला, ला अथें भपय्, खेँ न्हिं छकः फइ ला, अथें भपय्, दुरु चाहिँ न्हिं न्हिं 1 ग्लास, 2 ग्लास भपय् फइ ला, उकथं यायेगु जुल। अले थुकी चाहिँ यक्व झोल पदार्थ, झोल पदार्थ खँय् नं क्वाःगु पति, जस्तो लः दाय्कातःगु पति जुल, सुपत दय्कः, थथे भपय् माः धकाः धायेच्वंगु जुल। थुकथं चाहिँ भपय् माल। अथेकि फलफूल भपय्बलय् नं खँ दु, फलफूल भपय्बलय् झीसं न्हापांनिसें अनुभव यानाच्वंगु छु धाःसा पिने मियातःगु फलफूल धू एकन थेकन दइगु जूलिं चाहिँ व मस्यूसें बांलाक सफा मयासें भपिल धाय्कि उकिं नं मसः वइ। अकिं बरु व भपियेगु बखतय् क्वाःगु लखं छकः बांलाक सफा यासें ला व भपिल धाःसा बांलाइ। थुकथं झीसं मेपिन्त नं सल्लाह बल्लाह बियाच्वना। झी पासापिन्सं नं थुकथं थुइकादी धयागु जिमि मतिइ दया। डाक्टर साब, व धायेबलय् चाहिँ फार्मेसी चाहिँ जुन सप्लिमेन्ट दइ नि, हजुर, व हजुर। झीसं वनेमाः कि जू मखु ला? व सप्लिमेन्ट काये माः धाये अथे मखु। अथे कि झी लक्षण तक हे, छिकपिन्सं नं ब्याक थूगु खः। ज्वरो, सुखा खोकी, झी म्हस्वइबलय् चाहिँ खइबल मवइ जुल। अले एकदमै झी म्हां थ्व ल्हातुति एकदमै त्यानुसे च्वनीगु। यो छ्याछ्या थें स्याइ धाइ दनि। अथे जुइगु। अले उकिया लागि झीसं छु वय्कःपिन्त चाहिँ सल्लाह बल्लाह बियाच्वना। भिटामिन सी या सकसितं धायेच्वंगु जुल। अथे एकदम म्हास्याउ दत धाःसा चाहिँ बी कम्प्लेक्स तक चाहिँ भपियादिसँ। अले झीसं व एकदम ठिकै ठिकै दबाका दबा अथवा फार्मेसी न्यायेमाः अथवा चाहिँ गनाम पसलय् न्यायेमाः धकाः अथे मखु। झीके दउ चिजबिज। झीके छेँय् मुस्या दु ला, कनि दु ला, बोक्ला दु ला, छु दु? उकित बांलाक मिले भपियेगु, व हे झी पौष्टिक आहार खः नि, इलय् ब्यलय् भपियेगु पति। झीसं व एकदम फर्मुला खँय् दय्काः तयातःगु पति विभिन्न चाहिँ व पौष्टिक आहार तक धयाः झीसं अथे भपिये माःगु अवस्था मखु। झीसं नेचुरल चिज धया, जस्तो ला झीसं झी बांलाक सहज रूपं कायेगु व्यवस्था दु, खेँ कायेगु दु, दुरु कायेगु दु, अझ हे झीसं भपियेगु चाहिँ झीसं जोड बियाच्वना। डाक्टर साब, थ्व कोरोनाया उलि नं झीसं थन दसले न्हापां ला थ्व चाहिँ झी स्वकुमिसं न्ह्यसः तये नि डाक्टर साब। नरेश महर्जनपाखें चाहिँ छु न्ह्यसः तयादीगु दु धाःसा चाहिँ आः तक सरकारं गुलि ज्या यायेमाःगु खः, उलि ज्या याःगु मखना। सरकारं नं कोरोना पोजिटिभ जूपिन्त वासः याये फइ मखु धयादी धुंकल। सुनं मेगु रोग यानाः अस्पतालय् वंसां कोरोना परीक्षणया रिपोर्ट मवय्कं उपचार हे याइ मखु थुज्याःगु अवस्था झी सर्वसाधारण जनतां स्वयागु ले। थ्व नं छगू एकदमै झीगु लागि चाहिँ सिरियस प्रब्लम जुयाच्वंगु दु डाक्टर साब ला। न्ह्यागु मेगु रोग लय्‌सां कोरोनाया परीक्षण मयाकं चाहिँ मेगु वासः मयाःगु किसिमं चाहिँ अथें इमर्जेन्सी अथें तइतइपति, थुकिं यानाः नं यक्व मनूत नं यक्व मरे नं धुंकूगु दु, थथे नं न्युज वइत्यंगु दु ला। डाक्टर साब, थुके छु भनाइ दु? थ्व एकदमै तःधंगु समस्या खः, तःधंगु समस्या खः थ्व। झीसं नं थ्व हे अनुभव यानाच्वनागु दु। थुकित झीसं बाचा सहज जुइ रूपं जस्तो ख्वप नगरपालिकां नं स्वास्थ्य केन्द्र चले यानाच्वंगु, जनस्वास्थ्य सेवा केन्द्र धकाः विगत झी थ्व 47 वर्षनिसें झी थ्व चले यानाच्वनागु दु। अन चाहिँ झीसं स्वास्थ्य केन्द्र खोले याये झीसं दक्वसित कोरोना परीक्षण तक याये मखु। थाय् बांलाक झीसं छगू छु धाःसा व इमर्जेन्सी कन्डिसनय् झीसं चाहिँ गु PPE जक धाइ नि, व्यक्तिगत सुरक्षा सामग्री जक धाइ। झी पन्जा न्ह्यायेगु, मास्क प्रयोग यायेगु, फेस सिल्ड प्रयोग यायेगु, अले व झी लं फिनेगु, सुरुवाः छगू नं घाउपट्टि वर्षा दिखनेगु, अज्याःगु पुलेगु खः। अज्याःगु यं चाहिँ गुलि डिस्टेन्स मेन्टेन यायेगु, वय्कःया सुयेगु ज्या यायेगु, वय्कः कोरोना सम्भावित खः ला मखु ला, थुकथं याःसा चाहिँ ज्यू ला धायेगु चाहिँ जिगु मति खः। तर यक्व अस्पतालय् वनीबलय् अथवा स्वास्थ्य संस्थाय् वनीबलय् वय्कःपिन्सं नं दुहां तयाः पहिला कोरोना नि परीक्षण याः धकाः धाःबलय् झी अथें चाहिँ संकटय् लं च्वंच्वंगु, सरकारं थ्व व्यवस्था याये मखुत, उ व्यवस्था याये मखुत धकाः धायेच्वंगु अवस्थाय् अब मनूतय्त हानं धिबा फुक्क कोरोना परीक्षण याक, अकिया चार्ज नं यक्व यक्व पुले माःगु, आः चाहिँ डिपोजिट नं यक्व तये माःगु धाये वयाच्वंगु दु। व छगू तःधंगु दुःखयागु खँ खः। जिं अकिं न्हाचः नं न्हिथान नं, थ्व सरकारं जिम्मेवारी कयाः यां बिल धाःसा झी सकसितं हे उत्तम उपाय जुइ। थुकिया विकल्पया रूपय् झीसं याये फइ धायेगु चाहिँ झीसं चाहिँ संघ संस्थात मिले जुयाः थज्याःगु संस्थात नं प्रचार प्रसार ब्याक यानागु झीगु थःगु छेँ त्वालय् दःगु स्वास्थ्य संस्था खः, वय्कःपिन्त थुकथं नं झीसं खँ ब्याक यंकल धाःसा वय्कःपिन्सं नं भचा सहज रूपं हने यंकी, अले अथे यंकीबलय् झी जनतात दुःख जुइ मखु धायेगु चाहिँ जिं छिकपिन्त ब्याक याना। डाक्टर साहब, व मथूपिं खँ, थ्व अस्पतालय् यंकीबलय् चाहिँ कोरोना परीक्षण यायेमाःगु फर्स्ट, कोरोना परीक्षण यायेमाःगु स्थिति चाहिँ छु खः डाक्टर साहब, व चाहिँ? आः कोरोना पोजिटिभ खः धकाः। हजुर। अब व सुरक्षा हिसाबं, वय्कःपिन्सं सुरक्षा हिसाबं याकादीगु खः। जस्तो सुं मनू छम्ह चाहिँ हस्पिटलय् दुहां वनीबलय् व कोरोना पोजिटिभ जुल धाःसा वय्कःपाखें मेपिन्त चाहिँ स्वास्थ्यकर्मीत सरे जुइ फः, अले व सामग्रीत चाहिँ व नं उकिं चाहिँ सरे जुयाच्वने फः धायेगु चाहिँ व हिसाबं वय्कःपिनि सुरक्षा हिसाबं यानाच्वंगु खः। आः थुकी धायेगु छु, सुरक्षा हिसाबं याःगु बांलाः वय् खत, तर मनूतय्त एकदम आर्थिक बोझ जुयाच्वनी, थ्व समस्या रूपय् जुयाच्वंगु जुनि। हरेक मनूतय्त जिं न्हापा नं मेपिं पासापिन्त धायेगु चाहिँ हरेक मनू नाप व्यवहार यायेबलय् बरु झीसं हरेक मनू चाहिँ कोरोना संक्रमित मनू जक व्यवहार यायेमाः। जस्तो कि छिं नाप जि नाप व्यवहार यायेबलय् छिं जितः चाहिँ जि कोरोना संक्रमित धकाः धयाः छिं सोचे यायेमाल। छितः व्यवहार यायेबलय् जिं छि कोरोना संक्रमित धकाः सोचे व्यवहार यायेमाल। व यायेबलय् छगू छु फाइदा जुइ धाःसा जिं गुलि तक सचेतना अपनय् यायेमाःगु खः, छिं गुलि तक सचेतना अपनय् यायेमाःगु खः, व जुयाच्वनी। जस्तो कि जिं छि नाप खँ ल्हायेबलय् चाहिँ दूरी कायम च्वनेगु व्यवस्था याना जुयावनी, मास्क त जिं पुने माःसा मास्क पुनेगु जुइ, फेस सिल्ड तये माःसा फेस सिल्ड तयेगु जुयाच्वनी। छि नाप छुं सामान कायागु अथवा छथाय् छुं बियागु जुल धाःसा व छि नाप कालबिल जुइ धुंकाः चाहिँ जिं ल्हाः बांलाक साबुन लखं सिला छ्वयेगु अथवा ह्यान्ड सेनिटाइजरया प्रयोग यायेगु जुइ। थुकथं यायेबलय् चाहिँ सरे जुइ मखु। स्वास्थ्य केन्द्र वनेबलय् नं व हे खोजी नीति यानाबिल धाःसा सहज जुइ धयागु चाहिँ जिं मतिइ तया। तर डाक्टर साहब, थ्व केसं ला कोरोनाया मेगु ल्वय् लाःपिं बिरामीतय्त ला चाहिँ वास्ता मयानाच्वंगु हे खने दु ला। थुकिं चाहिँ कोभिड-19 या नामय् चाहिँ मेपिं ल्वय्‌तय्त दुःख जुयाच्वंगु ला थ्व ला जायज थें नं, जायज धकाः झीसं पक्का नं धाये फइ मखु। थुकिं नं भचा बांलाक सम्बन्धित निकायं नं चाहिँ एकदम ध्यान बीमाः थें च्वं, मखु ला डाक्टर साहब? खः, एकदम। थुकी न्हापांनिसें थ्व हे खः। थ्व कोरोनाया नामय् चाहिँ मेगु रोगं चाहिँ मनू थमस्यू। कोरोना, कोरोना जक धयाः छगू झीगु ध्यान केन्द्रित जुयाच्वनी। मेगु ल्वय् चाहिँ मनूत यक्वसित राखिने व नं एकदम बांमलाःगु विषय जुइ जुलिं झीसं कोरोनात नं ल्वःमंके मजिल। मेगु ल्वय् नं थथे दयेफु, थुमिगु नं व्यवस्था जुइ माः धकाः झीसं चाहिँ ज्या चाहिँ पक्का नं व अनुसार हे झीसं सरेमाः। डाक्टर साहब, व थ्व मेन प्रब्लम चाहिँ थौंकन्हय् छु जुयाच्वन धाःसा कोरोना नाप थ्व मिले जूगु लक्षण खनेदत कि छु याये धइगु हे मनूतय्त अप्वः ग्याचिकु दइच्वंगु जुल, मखु ला? जस्तै रुघा खोकी लात कि कोरोना खः कि मखु धइगु, अले भचा भचा म्हस्यात कि, भचा भचा ज्वर वल कि कोरोना जुल ला धइगु, व हे एकदम टेन्सन जुयाच्वनीगु। व मिले जूगु लक्षण खनेदत कि। उकिं चाहिँ झीसं चाहिँ डाक्टर साहब जिं न्यनादिल चाहिँ, मखु ला, थथे छुं अयो सामान्य लक्षण खनेदुसा टेस्ट यायेमाः कि मखु, मखुसा गुबलय् टेस्ट यायेगु, गयागु केस जटिल जुइ, अले थ्व रुघा खोकी भचा सेम सेम केस, थ्व कोभिड-19 सेम सेम जूगुलिं चाहिँ थ्व अप्वः हे भ्रम जुयाच्वंगु दु। उकिं नं थ्व कन्फ्युजन नं अप्वः दइच्वंगु थें च्वं, मखु ला? उकिं डाक्टर साहब, जिं चाहिँ गुबलय् झीसं चाहिँ टेस्ट यायेगु चाहिँ गुबलय् थ्व? टेस्ट यायेगु गुबलय् धयागु छिं तथ्यांक बांलाक स्वयादिउ द। गुलिं ल्वय्‌यागु थ्व पोजिटिभ केसत खनेदयाच्वंगु द। अकि 80% त छुं लक्षण हे मरु धयाच्वंगु द। जस्तो वय्‌कःपिन्त ज्वर न्यंसा ज्वर नं मरु धाइ, मोसः नं वःगु मरु धाइ, म्हास याःगु धयागु नं मरु धाइ, तर परीक्षणके पोजिटिभ क्यंच्वंगु द। थ्व ल्वय्‌यागु चाहिँ गु 20% अथवा 15 निसें 20% यागु ल्वय्‌के चाहिँ खनेदइगु खः। व धयागु हानं सेखं चाःगु नाप झी थ्व रुघा खोकी नाप मिले जुइगु पति। अथे जुइबलय् झीसं छगू छु उपाय अपनाये फत धाःसा, अथे सामान्य जक झीत भतिभति जक ज्वर वःगु खः, झी सन्तान, झी उसाँय् एकदमै समस्या मरु, 100-79 जक ज्वर वयाच्वंगु दु, झीत भतिभति जक म्हस्यू वयाच्वंगु दु, छकः निकः जक मसः थुसुसु वयाच्वंगु जुल धाःसा, झीसं छेँय् लः दाय्‌क भपिउपट्टि, गुपट्टि झी आयुर्वेद रूपं चाहिँ झीसं न्हापांनिसें प्रमोसन यानाच्वंगु खः। तुलसीया पत्ता जुल, तुलसीया हः, अले झी थ्व जि तगजि जुल, अले झी सिन्चि धाइ जुल, थ्वपुं तया चाहिँ लः दाय्‌का, अले व त्वनेगु चाहिँ झीसं यक्वसित चाहिँ अनुरोध यानाच्वंगु दु। आयुर्वेदया पासापिसं गुरुजु छु छु धाये व नं वयाच्वंगु दु। जि आयुर्वेद विशेष व झीसं प्रमोट यानाच्वंगु दु। झीसं एलोप्याथीयाम्ह विद्यार्थी जूसां नं तबि, झीसं उकिया गुणत दः बांलाः धयागु सियागु जुनि, झीसं व नं झीसं प्रमोसन यानाच्वंगु दु। सल्लाह बल्लाह नं यानाच्वंगु दु। थुकथं यायेमाल। अले झीत चाहिँ छुं भतिभति जक अथे लक्षण दु, म्ह भतिभति जक स्याःसा, व झीसं शंका चाहिँ पक्का हे यायेमाः। लक्षण मरुपिं नं पोजिटिभ क्यंच्वं, लक्षण दु, जुइ फः धयागु झीसं शंका यायेमाल। झी अजूपुं मनू नापं, सुं नापं नापलाः याःगु अथवा चाहिँ गनं नये त्वने नापं जूगु दु ला, खँल्हाबल्हा याःगु दु ला, व बिचय् स्वयेमाल। अथे दत झीत जुइगु सम्भावना खः धयागु जुल धाःसा, झीसं झिंप्यन्हु तक सेल्फ आइसोलेसनके च्वनेगु धयापट्टि चाहिँ, व झी पोजिटिभ मखंसां नं झी 14 दिन तक क्वारेन्टाइन च्वने थें च्वंगु, अले व लक्षण विहीन जुयाः नं धाःसा झी स्वतः पिहां वये फः, टेस्ट याके हे च्वने माः धयागु मरु। सरकारं नं थ्व विषयके नं भचा जोड यानाच्वंगु दु। व खर्च खँय् नं यक्व जुयाच्वं। अनावश्यक खर्च लागि नं छगू छु धयाच्वंगु दु धाःसा सरकारं छगू सुरु सुरुके छिं स्यू, सुरु सुरुके छगू टेस्ट याइबलय् अकिता 5000 लगे जू। व 5000 रुपियाँ ङारो दां धयागु झी मचा नकतिनि जक बुमानिसिं दाछि तक याःम्ह मचा, गु उमेरयागु मचा तक लछि तक अमिता नके तुंगेया लागि खर्च चाहिँ अकिं चाहिँ भ्याः जुइ। अथवा अनावश्यक व नं खला, व नं खला जक शंकाया भरय् जक टेस्ट याकः जुल लागि व सरकारया धिबा यक्व पिने वानी जुल, टेस्ट किटया नामय् अथवा चाहिँ सामग्रीया नामय् वानी जूगुलिं गुम्ह मनूत संक्रमणया लक्षण दपुं खः, अथवा चाहिँ हाई रिस्क ग्रुप दकलय् गुबलय् ज्याथपुं मनूत जुल, प्वाथय् जुल, अशक्त अपांगत जुल, उमि जुल धाःसा चाहिँ व लक्षण खनेदय्‌सा नं यं ब्यु। मेपिनि भचा चाहिँ वपुं क्वारेन्टाइनय् च्वंगु, आइसोलेसनय् च्वंगु, अमित लान धाःसा याये म्वाः धकाः थुकथं धयाच्वंगु दु। व छगू हिसाबं पाय्‌छि नं खः। संक्रमणया लक्षण हे मरुमापति बरु सेल्फ आइसोलेसनय् च्वनेमाल। उकिया मतलब व मखु कि जिगु टेस्ट मयाः, जिगु पोजिटिभ मदुगु दक्वं नं चाचाइल जुइ, व चाहिँ ज्या याये मज्यू। व शंका जुल लागि आइसोलेसनय् अथवा क्वारेन्टाइनय् चाहिँ च्वं ब्यु। पक्का सुभाय् डाक्टर साब। जस्तै डाक्टर साबं नकतिनि नं धयादिल ला, जस्तै ठ्याक्क सन्तराज शाक्यं नं न्ह्यसः छगू न्यन, जिं न्यनात्यंगु ठ्याक्कै न्ह्यसः नाप मिले जुल ला, जिं नं थ्व हे न्यनात्यंगु। बुरापिं मनूत छेँनं पिहां मवःसां काय् म्ह्याय्‌पिं अफिस वनाः लिहां वइ। इमिगु पाखें मांबौपिन्सं गथे बचे जुइगु थें धकाः धयादीगु दु सन्तराज शाक्यं। जिं नं न्यनात्यंगु व हे खः डाक्टर साब। बुराबुरीपिं यक्व हे थौंकन्हय् चाहिँ हताहत जुयाच्वंगु दु, मखु ला, बुराबुरी नकिया तसले टेन्सन धइगु हे, झीसं झी मांबा उमेर वनीगुपिं मांबौत गय् यानाः प्रोटेक्ट यायेगु धइगु हे खः। उकिं चाहिँ थुके चाहिँ डाक्टर साबया भनाइ दु, गय् यानाः प्रोटेक्ट यायेगु डाक्टर साब, झी उमेर वनीगुपिं मांबापिन्त? थुकी झीसं चाहिँ बिचाः याये माःगु धयागु चाहिँ व गथे सरे जुइ धयागु झीसं थुइके माल। व अनुसारं चाहिँ झीसं छेँनं व हे व्यवहार छ्यलाबुला झीसं अथे हे याये मालीगु जुल। झी गन अफिस, अड्डा अदालतय् वनेमाली, छुं रोजगारया सिलसिलाय् पिने वनेमाली, पासापिं नापलाः वयेगु जुइ, व पाखें झीत रोग सरे जू अथवा ल्वय् सरे जू जुइ फः। झी छेँय् मांबौपिं दइ, अथवा चाहिँ मेपिं झी सिकिस्त बिरामीपिं दइ, वय्‌कःपिं नाप झीसं व्यवहार यायेबलय् व डिस्टेन्स मेन्टेन याये माल, वय्‌कःपिं नके त्वंके व्यवस्था हे मेपिं छुट्टै याये माल, अथवा वय्‌कःपिं झीसं हे व्यवस्था याये माःगु अवस्था वल धाःसा नं झीसं मास्क पुने माल, फेस सिल्ड प्रयोग याये माल, पन्जा प्रयोग याः वय्‌कःपिं नके त्वंके व्यवस्था याये माल। थुकथं यात धाःसा यक्व सुरक्षित रूपं झीसं तये फइ। गुलि झी न्हिथं थें हताहत जू, मदयावंपु यक्व थें चाहिँ झी ङय्‌दा स्वये अप्वयापुं तथ्यांक खँय् झीसं अथे स्वयाच्वना दु। अकिं नं चाहिँ मुख्य चाहिँ झी थ्व दमया ल्वय् दपुं, चिनी रोग दपुं ला चाहिँ यक्व समस्या खनेदयाच्वंगु दु जुलिं अझ केसत दु छेँय् जुल धाःसा तसकं बिचाः याये माःगु अवस्था खनेदु। वय्‌कःपिन्त धाःसा, वय्‌कःपिनि अझ छेँय् जुल धाःसा झी सामान्यतः चाहिँ क्वारेन्टाइन आइसोलेसन मखु, वय्‌कःपिं ल्वचं मखुपिं, ल्वय्‌चं कल धाःसा सिकिस्त जुइ फुपिन्त वय्‌कःपिन्त छुट्टै तयाः झीसं चाहिँ व्यवस्था याये माःगु खनेदु। जस्तै डाक्टर साब, जस्तै आः झी व न्हापा छम्ह स्वकुमि धयादी थें, झी अफिसय् वना वइबलय् नं मखु ला, झी मांबापिं नाप दूरी बढे यानाच्वनेगु, व नं छुं उपाय जुइ फु नि मखु ला? खः, खः, हजुर, हजुर। डाक्टर साबं न्हापा नं धयादिल ला, व चिनी ल्वय् जुल नि, सुगर वा बिपी बढे, सुगर बिरामीतय्‌त नं थ्व एकदम ग्यानापुसे धकाः धयादिल मखु ला। सुगर व बिपीया जस्तै वासः नयाच्वंपिं कोरोना पोजिटिभ जुल धाःसा चाहिँ छु यायेगु दु धाःसा मखु ला, जस्तै सुगर बिपी झन बढे जुइ धकाः धाइ थ्व कोरोनां यानाः मखु ला। अले इमिसं नयाच्वंगु वासः नं गय् यानाः एडजस्ट यायेगु दु धाःसा? आः थुकिया लागि चाहिँ झीसं न्हाचः धाःथें आइसोलेसन केन्द्रय् जूसा चाहिँ झीसं सहज रूपं अकिता मोनिटरिङ यायेत अःपु छाय्‌धाःसा इक्विपमेन्ट, सामग्रीत व्यवस्था यायेत इजी जुल। आः छेँय् नं झीसं अथे समस्या जुल धाःसा झीसं चाहिँ व अटोमेटिक प्रेसर कायेगु मेसिनत दु, अज्याःगु परिखं नं झीसं स्वये मालीगु जुल। थथे यायेबलय् चाहिँ झीसं व्यवस्था याये फइगु जुल। अब सुगर प्रेसरयागु बढी वासःत झीसं भप्येगु जक खः, त्वःते मज्यू। व चाहिँ निरन्तर झीसं भप्ये माःगु खः। यदि व इकुया सुगर, प्रेसर कम जूगु अवस्थाके वने फः, थ्व कोरोना थें प्रेसर बढे जुइ धाःगु मरु। सुता चाहिँ ज्या चिकुलं दाल, वय्‌कःपिनि बढे जूगु खनेदु। अले अन चाहिँ मेपिं चाहिँ घटे नं जूगु खनेदु। थथे जूगुलिं चाहिँ झीसं प्रेसरया वासः चाहिँ निरन्तर याये हे माल। यदि घटे जूगु हे खत धायेगु अज्याःगु संकेत बिल, इकुल धाःसा चाहिँ झीसं तत्काल स्वास्थ्य केन्द्र यंकाः चाहिँ व चाहिँ परीक्षण याकाः बढे याये माःसां बढे याये ज्यू, घटे याये माःसां घटे याये ज्यू। उकिया लागि चाहिँ झीसं कोभिड डेडिकेटेड अस्पताल धकाः, मुख्य कोभिडया धकाः झीसं केसत स्वइगु पति हस्पिटलय् इमर्जेन्सी यंकाः अन क्यने ज्यू। अले वय्‌कःपिन्त क्यने धुंकाः वय्‌कःपिन्सं चाहिँ वासः घटे याये माःगु ला, बढे याये माःगु ला, थुकथं चाहिँ ज्या यानादिउ। अथे हे सः नं च्वंगु दु। झीसं व अनुसारं याये माली। आः झी अथे यंके फुगु पति अवस्था मतल धाःसा वय्‌कःयात बिचाः याइपिं चाहिँ मेपिं छेँजःत सु दु का, वय्‌कःपिन्सं व प्रेसर कायेगु अथवा चाहिँ झी ग्लुकोमिटर धायेगु चाहिँ झी छत्तिचार लिकान सुगरत स्वयेगु, मोनिटरिङ यायेगु पति व्यवस्था यायेगु पति दु। अज्याःगु यानाः नं झीसं स्वये फः। अकिं यक्व हे थलाकुला जुल, यक्व हे च्वय्‌क्वय् जुल धाःसा तत्काल झीसं स्वास्थ्यकर्मीया सहयोग नं काये मालीगु। थुकथं यानादिल धाःसा झीत अःपु जुइ। अच्छा, अच्छा। डाक्टर साहब, थ्व जस्तै थौंकन्हय् चाहिँ थ्व न्ह्यसः चाहिँ झी स्वकुमिं न्ह्यसः दकले सुरेन्द्र शिल्पकारजीं नं न्यनादीगु दु। आइसोलेसन चार्ज छन्हुया गुलि पुले माः धकाः न्यनादीगु दु का। हजुर, छितः न्हाचः जिं कने धुन। नेपाल सरकारया न्हापा दक्व हे चाहिँ निशुल्क हे सनाच्वंगु खः। दक्व हे निशुल्क। आइसोलेसनय् जक तयेगु मखु, अस्पतालय् उपचार याये माःसां दक्व हे निशुल्क सनाच्वंगु खः। तर 15 न्यागू न्हापांनिसें सरकारं थुकी भचा लिचिलाच्वंगु खने दु। तर ख्वप नगरपालिकाया हकय् झी ब्रह्मायणी आइसोलेसन केन्द्र जक खोले याःथाय् चाहिँ न्ह्यासः धिबा नं पुले म्वाः वय्‌कःपिन्सं। वय्‌कःपिन्त छेँय् काः वनेगु नं ख्वप नगरपालिकां यानाच्वंगु दु, कोभिड डेडिकेटेड एम्बुलेन्स प्रयोग यानाः। अले अन आइसोलेसन केन्द्रय् थ्यंकाः नये त्वनेगु, म्वःल्हुयेगु दक्व झी क्वाःगु लः माःसां, ख्वंगु लः माःसां व व्यवस्था यानातःगु दु, गिजरत तयाः उकथं व्यवस्था यानाच्वंगु दु, अकिं न्ह्यासः धिबा नं पुले म्वाः। अले मेमेगु झीसं सेन्टरय् बुझे स्वया अनुसारं छन्हुया 2000 पुले माल धकाः धयाः नं अथे वयाच्वंगु दु का थ्व आइसोलेसन केन्द्रय्। न्हापा सायद सरकारं वये अनुसारं वय्‌कःपिन्त व्यवस्था याःगु जुइ। छन्हु थन च्वनेगु जूसा चाहिँ 2000 धिबा पुले माः धकाः धयाच्वंगु दु। हस्पिटलया हकय् चाहिँ सामान्य बिरामी धाःसा 3500 पुले माः धकाः धयाच्वंगु दु। अन डिपोजिटय् 2 लाख तयेमाः, 50,000 तयेमाः धकाः धयाः व केस स्वया स्वया थथे सूचनात पिकायाच्वंगु खने दु। तर ख्वप नगरपालिकाया आःतक तयारी याःगु खः, उकी चाहिँ धिबा पुले माःगु अवस्था मदु। ठीक छ। डाक्टर साहब, व थौंकन्हय् चाहिँ दु नि, दसले थ्व न्हू खँ वइच्वंगु दु का, दसले रिकभर जुइ धुंकूपिन्सं नं अझ नं हानं स्वाद मवःनि, थ्व मुटुया धड्कन नं बढे जुयाच्वंगु दु। अले जस्तै बिपी लो जुइगु, न्ह्यः म्वयेगु, थथे थथे लक्षण नं बाकी दनि धइगु किसिमं रिकभर जुइगुपिं नं खँ नं वइच्वंगु दु। थ्व छु खः, डाक्टर साहब, थ्व समाचार वइच्वंगु खँ धात्थें खः ला, डाक्टर साहब, थ्व? अले थ्व कोरोना संक्रमण लनि थें, डाक्टर साहब? हजुर, थ्व प्र्याक्टिकली थथे खने दयाच्वंगु दु। जस्तो झीसं आइसोलेसन केन्द्रय् पुराकापुर 10 प्यन्हु तये धुंकूपिं डिस्चार्ज याःगु, छेँय् छ्वये धुंकूपिन्सं वय्‌कःपिन्सं धयाच्वंगु छु धाःसा, जितः मुसः वयाच्वंगु दनि, आः जिं गथे याये? वय्‌कःपिन्सं झीत फोन यानाः बरोबर न्यनेकने यानाच्वंगु दु। वय्‌कःपिन्त झीसं छु धाःसा, थ्व मुख्य समस्या चाहिँ थ्व झी स्वांखय् समस्या लागि झीत मुसः याःगु हे जुल। अय्‌जूगुलिं छि छेँय् झाःसां नं तबि, थन 14 दिन तक छि आइसोलेसनय् 10 प्यन्हु तक च्वनादिल। आः हाकनं 1 वाः, 1 हप्ता तक छि छेँय् चाहिँ आइसोलेसन थें च्वनादिसँ। न्हापाया थें चुलबुल यानाः उखेथुखे जुइ मज्यूनि, मेपिं नाप भिडभिडय् चाहिँ व्यवहार त याये मज्यूनि धकाः झीसं थुकथं अनुरोध यानाच्वनागु दु। अले व बखतय् चाहिँ वय्‌कःपिन्त व मुसः एकदमै थाकुल, एकदमै समस्या जुल धाःसा झीसं तत्कालय् स्वास्थ्य केन्द्र झायाः परीक्षण याकेगु लागि अनुरोध यानाच्वनागु दु। वय्‌कःयात एलर्जी जक जुयाच्वंगु ला, अथवा चाहिँ निमोनियाया विकास जुयाच्वंगु दु ला, अथवा वय्‌कःया घाँटीके छुं थ्व गःपतय् छुं समस्या दत ला, व स्वयेया लागि झीसं स्वास्थ्य केन्द्रय् सःताच्वनागु दु। अले झीसं आइसोलेसनं डिस्चार्ज जुयाच्वंगु एकदमै भचा सहज रूपं झीसं स्वास्थ्य केन्द्रय् व सेवा बियाच्वनागु दु। न्हापाय् थें चाहिँ थ्व तापाक च्वने म्वाः धकाः बांलाक झीसं समस्या रूपय् चाहिँ अथे मरु। अःपुक न्हापा स्वयां नं अःपुक चाहिँ, झी पहिलो केस स्वयां नं व दोस्रो खेप लांघानी चाहिँ अःपुक चाहिँ झीसं उद्घाटन जुयाच्वंगु दु। अले व प्रेसर मगायु अथवा चाहिँ इकुयु धायेगु चाहिँ नये त्वनेगु मगात, झोल पदार्थ मगात धायेकिं जुइगु जुल। जिं न्हापा नं धया नं, आइसोलेसनय् च्वनेबलय् नं अझ भपियागु चाहिँ झीसं दरे याये माल। थुकिया लक्षण मध्ये छगू पति नसा नयेबलय् झी सवाः हे मवयु, त्वाथय् सवाः हे मवयु, छुं बासना हे मचायु। बांलाक चाक्क भिंक ज्वर जुयाः दुसा नं बासना हे चायु मखुत, सवाः हे चायु मखुत। अले नसा नयेगु कम जुयाः नं प्रेसर कम जू, वय्कःया प्रतिरोधक क्षमता खँ नं कम जुइ जुल। यःसां मयःसां भपिया धाःसा झीसं बारम्बार व हे अनुरोध याये। भपिया हे धाःसा छि थ्व साउ चिज खः, छिगु सवाः खँय् थें फरक जूगुलिं छितः चाहिँ मसाउ थें जुयाच्वं, न्हान्हु च्यान्हु खन चाहिँ थुकी सवाः खँय् चेन्ज जुइ, परिवर्तन वइ, अले छितः साउ जुइ धकाः वय्कःपिनि अनुभव खँ नं व हे खः। सुरुइ न्हान्हु च्यान्हु जितः छुं हे सवाः मरु, जिं नये मफया, वाक वाक नं वल धकाः अथे हे जू जूगुलिं चाहिँ झीसं व खँ नं ब्याका काले माः। लक्षण हे सवाः मरुगु छगू जुयाच्वंगु नि। व नयेगु कम जुयाः नं लिपा अकिया लिच्वः नं च्वंगु खनेदु। अकिं झीसं व आइसोलेसन कं मुक्त यानि, आइसोलेसन च्वने माःला नं वय्कः नयेगु बढे याःसा। नयेगु बढे याःसा मतलब न्हाचः धयाथें नं, लाक याल छमासी हे आधा किलो सां नयेगु मखु कि झीगु पाचन क्षमता गुलि दु खः, अकिया आधारय् जक भपिया धाःसा। थुकथं भपियाबलय् चाहिँ व रोगखं मुक्त जुइ। झी मेमेगु ल्वय् च्वंक काइबलय् नं अथे हे खः नि। झी जस्तो कि झी टाइफाइडया जुइबलय्, थ्व म्यादे ज्वर जुइबलय् नं अथे हे खः। वासःखं नं व मनूयात गले जुल, व ल्वय्‌या किटाणु नं व मनूयात गले जुल। अले व मनूयात चाहिँ वासः चले याःगु 10-15 दिनया गुपति अछिं खः, अवधि खः, व सिधय्‌कं नं व साने मफु थें जुइ। अले अय्‌जूगुलिं व बल्लाक नये म्वाः धकाः झीसं थुकथं अनुरोध यानाच्वना। सुभाय् दु सर। डाक्टर साब, झीगु ई नं आः 1 घण्टा ठ्याक्कै अप्वः वनीगु दु ला। उकिं झी 1 घण्टा ई सिये दय्‌कूगु दु। अय्‌सां डाक्टर साबया आः जिं मन्यनागुपति, न्यने मफुगुपति, डाक्टर साब धायेमाःगु छुं दुसा, लास्ट चाहिँ छुं धाइगु दु इनाप यानाच्वना। छिकपिन्त सकसितं हे, छिकपिन्त सकसितं हे धायेमाःगु खँ हे खः। थ्व ल्वय्‌यागु विश्व न्यंक जुयाच्वंगु, हलिमय् पूरा हे जुयाच्वंगु समस्या खः। थ्व स्वयं चाहना खं जुयाच्वंगु पति मखुत, थ्व चाहिँ दक्वसित सरे जूगु जूगुलिं चाहिँ थुकित चाहिँ झीसं रोके हे यायेमाः, थुकित नियन्त्रण यायेमाः, ज्यूसा न्हंकाये छ्वयेमाः, थ्व मदुकाये छ्वयेमाः। उकियागु लागि चाहिँ झी सकसिया प्रयास आवश्यक जुइ। न्हाचः नं जिं न्हिथाय् नं छि याकःचां यानाः, जि याकःचां यानाः, अथवा मेपिं झी नर्स बहिनीपिं याकःचां यानाः चाहिँ थ्व मदयावनी, ल्वय् मखुत। थ्व थन स्वयाः कन्हय् तक हानं बढे नं जुयाच्वंगु दु। थथे नं जुल धाःसा अझ थ्व स्वयाः नं अप्वः नं वनीगु खनेदु जूगुलिं थ्व अप्वः मजुइकेत झीसं ल्वय् चाहिँ सुचुके हे मज्यू। ल्वय् सुचुकल धाःसा मेमेपिन्त हानं चाहिँ यक्व सरे नं जुयावनी। व छकः लानाः जितः थन जुइ धुंकल, कन्हय् जुइ मखुत धायेगु मरु। झीगु अनुभव खँय् छम्ह मनूयात स्वकः तक नं जुल धायेगु दु। झीसं थ्व फोन खँ न्यनेकने याःबलय् जितः तेस्रो पटक जुल धाःगु नं दु जूगुलिं चाहिँ थ्व ल्वय् छकः जुयाः सदांया लागि जुइ मखुत धायेगु जुइ मखु। आः थ्व छगू चाहिँ भाइरसया समस्या अथवा विषाणु खं जुइगु समस्या, थुकथं बचय् हे जुइमाः। थुकिया लागि चाहिँ झी समाजं गुलि ग्वाहालि यायेमाःगु खः, व नं झीसं यायेमाल। नेपाल सरकारं नं चाहिँ आः थ्व गुपति परीक्षणत यायेगु जुल, ल्वय् च्वंकःपिन्त उपचारया लागि नं थुकित चाहिँ यक्व चाहिँ अःपुक व्यवस्थाया लागि चाहिँ थ्व झीसं अनुरोध यानाच्वना। व अनुसार नेपाल सरकारं पक्का हे बिचाः याइ, अथे याइबलय् झी सकसितं अःपुइ। अले थुकिया गुलि वासः मदुनि धायेगु अवस्था जूगु खः। थुकिया खोप दत धाःसा झीत थ्व ल्वय्‌त वये फइ अवस्थाय्‌सं खोपं रोके याये फइ जुनि। झीसं थ्व खोप मथाय् हे दइ अथवा चाहिँ थ्व रोग नाप चाहिँ ल्वाये फुगुपति वासःत विकास जुइ धयाः झीसं भिं मनंतुने, अले सकसिया झी दक्वसिया चाहिँ बांलाः हे जुइ धयागु मतिइ तयाः बिदा काये। सुभाय्। नमस्कार। यक्व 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 सुभाय् डाक्टर लक्ष्मीजु। छिसं चाहिँ ख्वपय् कोरोनाया स्थिति अले ख्वप उपमहानगरपालिका थःगु क्षेत्रय् चाहिँ कोरोना संक्रमण न्यूनीकरण बारे यक्व खँ कनादिल, थःपिन्सं यानादीगु ज्या बारे यक्व खँ कनादिल। अथे डाक्टर साहबं गुलि थ्व कोरोनाया रोकथामया लागि कोरोना छु याये ज्यू, छु याये मज्यू, कोरोना जुल कि छु याये, यक्व यक्व खँ कनादिल। उकिया लागि यक्व यक्व सुभाय् दु। अले अथे थ्व ज्याझ्वःया निंतिं चाहिँ ई बियादिल, उकिया निंतिं नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। आः बिदा जुइ न्ह्यः फेसबुक लाइभ, सुभाय् डाक्टर। आः बिदा जुइ न्ह्यः फेसबुक लाइभ ज्याझ्वःयात सम्भव यानादीपिं कोभिड-19 सचेतना कवःया दुजःपिं रचना श्रेष्ठ, मिना बज्राचार्य, अनु प्रधान, हसन लवजु व तेज नारायण महर्जनयात नं जिं सुभाय् बियाच्वना। अथे चाहिँ थन आः थौं चाहिँ थौंया ज्याझ्वलय् चाहिँ प्राविधिक रूपं चाहिँ ग्वाहालिया निंतिं नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूया नायः सुरजवीर बज्राचार्ययात नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। थौंयात बाय्, सुभाय्। सुभाय्, सुभाय्।